ଦେବି ଆଜି ମତେ ନିମନ୍ତେ ଦାୟିତ୍ୱ ଦେଇଥିବା ହେତୁ ଆଉ ଜଡ଼ିତ ଥିବା ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କୁ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ମଧୁମୟ ନାମରେ ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ଆସନ୍ତୁ ଆଉ ଆମେ ଏବେ ଖ୍ରୀଷ୍ଟ ଜୟନ୍ତୀର ମାସ ପାଳନ କରୁଛେ। ଆଉ ଆପଣ ସମସ୍ତଙ୍କୁ ଏକ ଛୋଟ କରସ୍ ଗାଇ ମୁଁ ଶୁଭେଚ୍ଛା ଜଣେଇବା ପାଇଁ ଚାହେଁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ଜନ୍ମଦିନ ନିମନ୍ତେ। ତାପରେ ଆମେ ଉପାସନା ମଧ୍ୟକୁ ଯିବା। যিশু জনমর সুঅভিবাদন ঘেন বন্ধুগণ শুভ সম্ভাষণ যিশু জনমর সুঅভিনন্দন এ বড় দিনর শুভ সম্ভাষণ ଜଣାଉଛି ଏହି କ୍ଷଣ ଆହେ ପ୍ରିୟ ବନ୍ଧୁଗଣ ଜଣାଉଛି ଏହି କ୍ଷଣ ଆହେ ପ୍ରିୟ ବନ୍ଧୁଗଣ କର ହେ ଗ୍ରହଣ ଅଭିନନ୍ଦନ ଘେନ ଅଭିନନ୍ଦନ ଅଭିନନ୍ଦନ ଘେନ ଅଭିନନ୍ଦନ। ଆସନ୍ତୁ ଆମେ ମାନେ ପ୍ରାର୍ଥନା ମଧ୍ୟକୁ ଯିବା। ସମସ୍ତେ ଆପଣ ଆପଣ ଚକ୍ଷୁ ବନ୍ଦ କରନ୍ତୁ। ସମସ୍ତେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ନିକଟରେ ସମର୍ପଣ ହୁଅନ୍ତୁ। ହାଲେଲୁୟା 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 ହାଲେଲୁୟା। ଧନ୍ୟବାଦ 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 ସର୍ବଶକ୍ତିମାନ ପବିତ୍ର ଈଶ୍ୱର ଦୟାଳୁ ପିତା, ଆମ୍ଭେ ତୁମକୁ ଧନ୍ୟବାଦ ଦଉଛୁ ପ୍ରଭୁ ଏଇ ସୁନ୍ଦର ସମୟ ସୁନ୍ଦର ସହଭାଗିତା ନିମନ୍ତେ। ପ୍ରଭୁ ବର୍ଷର ଶେଷ ମାସର ପ୍ରଭୁ ଅଷ୍ଟମ ଦିନରେ ପ୍ରଭାତ ସମୟ ତୁମେ ଆମମାନଙ୍କ ଜୀବନରେ ଦେଇଅଛ। ପୁଣି ରାଜା ଜୀବିତ ମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଆମମାନଙ୍କୁ ଗଣିତ କରିଥିବା ହେତୁ ପ୍ରଭୁ ତୁମକୁ ମହାନ ନାମକୁ ଧନ୍ୟବାଦ ଦେବା ସହ ପିତା ତୁମ ନାମକୁ ଆମେ ଉଚ୍ଚରେ ରଖୁଛୁ। ମହାନ ପରମେଶ୍ୱର ଆଜିର ଉପାସନାକୁ ଆରମ୍ଭରୁ ଶେଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତୁମେ ପରିଚାଳିତ କର। ପ୍ରତ୍ୟେକ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମକୁ ତୁମ ପବିତ୍ର ହସ୍ତରେ ଦଉଛି ରାଜା। ପବିତ୍ର ଆତ୍ମାଙ୍କର ଉପସ୍ଥିତିରେ ପ୍ରତ୍ୟେକ ମହାନ ପରମେଶ୍ୱର ରାଜ୍ୟ କାର୍ଯ୍ୟ ସଫଳ ହେବା ନିମନ୍ତେ ତମେ ସାହାଯ୍ୟ କର। ପ୍ରଭୁଙ୍କ ଯେତେ ଜଣ ବି ଡିଭାଇସରେ ଜଡ଼ିତ ଅଛନ୍ତି ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କୁ ରାଜା ତମେ ତୁମ ଲହୁ ଦ୍ୱାରା ପ୍ରଭୁ କଭର କର। ମହାନ ପରମେଶ୍ୱର ରାଜା ଧନ୍ୟବାଦ ଦଉଛି। ମହାନ ପରମେଶ୍ୱର ପ୍ରଭୁ ରାଜାକୁ ଆମେ ଖ୍ରୀଷ୍ଟ ଜୟନ୍ତୀର ମାସ ପାଳନ କରୁଛି। ମହାନ ପରମେଶ୍ୱର ରାଜା ପ୍ରଭୁ ତମେ ଜଗତ ମଧ୍ୟକୁ କେଉଁ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ନିମନ୍ତେ ଆସିଅଛ ପ୍ରଭୁ ଆମେ ସେ ଉଦ୍ଦେଶ୍ୟକୁ ଜାଣିବା ନିମନ୍ତେ ରାଜା ତମର ଜୀବନ୍ତ ବାକ୍ୟ ଦ୍ୱାରା ଆମେ ଶୁଣିବା ପାଇଁ ପ୍ରଭୁ ସାହାଯ୍ୟ କର। ମହାନ ପରମେଶ୍ୱର ଆଜିର ଆରାଧନା କରି ଆସୁଥିବା ପ୍ରଭୁ ତମର ଦାସଙ୍କୁ ପୁଣି ବାକ୍ୟ ନେଇ ଆସୁଥିବା ତୁମ ଦାସଙ୍କୁ ତୁମ ପବିତ୍ର ହସ୍ତରେ ଦେଉଛି। ତୁମେ ସେମାନଙ୍କୁ ଲୁଚାଅ ହଜାଅ ପ୍ରଭୁ ତାଙ୍କର ଜୀବନ ଦ୍ୱାରା ଗର୍ବ ପ୍ରଶଂସା ପାଇବା ସହିତ ପ୍ରଭୁ ତମର ଜୀବନ୍ତ ବାକ୍ୟକୁ ଖଣ୍ଡନ କରିବା ନିମନ୍ତେ ରାଜା ତମେ ସାହାଯ୍ୟ କର। ପ୍ରତ୍ୟେକ ବିଷୟକୁ ତମର ଚରଣ ନିକଟରେ ରଖି ଏ ଛୋଟ ନିବେଦନ ଯୀଶୁଙ୍କ ନାମରେ ମାଗିଲି, ଆମେନ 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 ହାଲେଲୁୟା। ଆସନ୍ତୁ ଆମ୍ଭମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଗ୍ରିଟିଂସ୍ ନେଇ ଆସୁଅଛନ୍ତି ସିଷ୍ଟର କ୍ରିଷ୍ଟିନା, ତାଙ୍କେ କଢ଼େଇ ନେବେ ଗ୍ରିଟିଂସ୍ ମାଧ୍ୟମରେ। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ ସିଷ୍ଟର। ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କୁ ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ଏ ସୁନ୍ଦର ସୁଯୋଗ ପାଇଁ ମୁଁ RMI ଟିମ୍ କୁ ଧନ୍ୟବାଦ ଦଉଛି। ଆସନ୍ତୁ ଆମେ ଗ୍ରିଟିଂସ୍ ଆଡକୁ ଯିବା। ଗ୍ରିଟିଂସ୍ ମୁଁ ଇଂଲିଶ ରେ କହିବି ଆଉ ବାପା ଓଡ଼ିଆରେ ଟ୍ରାନ୍ସଲେଟ କରିବେ। Dear beloved prayer group, प्रिय प्रभुଙ୍କ प्रार्थना दलर प्रत्येक सदस्य माने wish you in advance Merry Christmas. आगरू आमे समस्तଙ୍କୁ नववर्ष एवं क्रिसमस ର शुभेच्छा जणाऊ। As we celebrate the miraculous birth of our Savior Jesus Christ, ଆଜି ଆମ ମାନଙ୍କର ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟଜନକ ଜନ୍ମ ନେଇଥିବା ଉଦ୍ଧାରକର୍ତ୍ତାଙ୍କର ଜନ୍ମ ଦିବସ ପାଳନ ଅବସରରେ I want to take a moment to thank each of you for this love and faith encouragement you bring into our fellowship. ଆମର ଏହି ଫେଲୋशिप अर्थात सहभागिताକୁ ଆପଣ ମାନେ जो प्रेम विश्वास एवं परस्परକୁ ଉତ୍ସାହ ଆଣୁଅଛନ୍ତି ଏଥିପାଇଁ
ମୁଁ ରିଏଲ ମିନିଷ୍ଟ୍ରି ତରଫରୁ ସମସ୍ତଙ୍କୁ ଧନ୍ୟବାଦ ଅର୍ପଣ କରେ। This season reminds us of the greatest gift of all. ଏହି ଋତୁ ଆମମାନଙ୍କୁ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଏକ ବିଶେଷ ଉପହାରକୁ ସ୍ମରଣରେ ଆଣିଦିଏ। God's love made manifest in His Son, who came to bring light, hope, and salvation to the world. ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ପ୍ରେମ ମନୁଷ୍ୟମାନଙ୍କ ଉପରେ ତାହାଙ୍କ ପୁତ୍ର ଦେଇ ସେ ନିଜର ପ୍ରେମ ଉଜ୍ଜଳ ଏବଂ ପରିତ୍ରାଣ ଏ ଜଗତ ମଧ୍ୟକୁ ଆଣିଲେ। May this Christmas fill your hearts with joy and gratitude as we reflect on this amazing grace. ଏହି ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ଜନ୍ମ ପର୍ବର ଶୁଭେଚ୍ଛା କହୁ କହୁ ଆମ ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କ ଉପରେ ହୃଦୟ ଭରା ଏକ ନୂତନ ଆଶୀର୍ବାଦ ଆଣିଦଉ ବୋଲି ମୁଁ ପ୍ରଭୁଙ୍କ ଠାରେ ପ୍ରାର୍ଥନା କରେ। Let us remember that the true spirit of Christmas lies in sharing love and with those around us. ଆମ ସହିତ ଏବଂ ଆମ ସାହି ପଡିଶା ପାଖରେ ବସବାସ କରୁଥିବା ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କ ପ୍ରତି ଆମ୍ଭମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ଈଶ୍ୱରଙ୍କର ସେହି ସତ୍ୟ ଆତ୍ମାଙ୍କର ପ୍ରଜ୍ୱଳିତ ଉଜ୍ଜଳ ପରିପ୍ରକାଶ ହେଉ। Whether through a kind word, a prayer, or a helping hand. ତାହା ହୁଏତ ଏକ ଅତି ସରଳର ବାର୍ତ୍ତା ହେଉ କିମ୍ବା ସେମାନଙ୍କ ନିମନ୍ତେ ପ୍ରାର୍ଥନା ହେଉ କିମ୍ବା ସେମାନଙ୍କ ପାଇଁ ସାହାଯ୍ୟର ହସ୍ତ ହୋଇପାରେ। We can spread His light and be a blessing to others. ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଜ୍ୟୋତି ଆମ୍ଭମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ସେମାନଙ୍କ ଉପରେ ପରିପ୍ରକାଶ ହେଉ। I pray that your homes are filled with peace and warmth, your hearts with faith and hope, and your lives with unending blessing. ମୁଁ ମଧ୍ୟ ପ୍ରାର୍ଥନା କରେ ଯେ ଆପଣମାନଙ୍କ ଉପରେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ସେ ଶାନ୍ତି ଏବଂ ଉଷ୍ମତା ଆପଣମାନଙ୍କର ପରିବାର ମଧ୍ୟରେ ନୂତନ ଆଶା ଏବଂ ବିଶ୍ୱାସରେ ବୃଦ୍ଧି କରିବାରେ ଏବଂ ତାହା ଅଖଣ୍ଡନୀୟ ଆଶୀର୍ବାଦରେ ପରିଣତ ହେଉ। As we step into a new year, may we continue to grow in our faith, uplift one another, and seek His guidance in all we do. ଆମ୍ଭେ ଯାହା କିଛି ମଧ୍ୟ କରୁ ଏ ସମସ୍ତ ମଧ୍ୟରେ ଜଣେ ଜଣକୁ ପରସ୍ପରକୁ ଉତ୍ସାହିତ କରି ଏବଂ ପରସ୍ପରର ଆଶୀର୍ବାଦର କାରଣ ହୋଇ ଆମେ ନୂତନ ବର୍ଷକୁ ମଧ୍ୟ ସ୍ୱାଗତ କରିବା। Thank you for being such a cherished part of this journey of prayer and fellowship. ଏ ବର୍ଷ ସାରା ଆପଣମାନଙ୍କର ସହଭାଗିତା ଆପଣମାନଙ୍କର ଉତ୍ସାହର ସମସ୍ତ ବାକ୍ୟ ଯୋଗୁଁ ମୁଁ ହୃଦୟ ସହିତ କୃତଜ୍ଞ ଜ୍ଞାପନ କରେ। May God bless you and your families abundantly this Christmas and always. ଆପଣମାନଙ୍କୁ ପୂର୍ବଜ ଏହି ଖ୍ରୀଷ୍ଟମାସର ଶୁଭେଚ୍ଛା ଜଣାଉ ଜଣାଉ ପ୍ରତ୍ୟେକ ପରିବାରଙ୍କୁ ପ୍ରଭୁ ପ୍ରଚୁର ମାତ୍ରାରେ ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ, ଏହା ମୋର କାମନା ଏବଂ ଶୁଭେଚ୍ଛା। With love and prayer. କିନ୍ତୁ ପ୍ରେମ ଓ ପ୍ରାର୍ଥନାର ସହିତ। Thank you everyone in advance. Merry Christmas and a Happy New Year. Thank you. Thank you. थैंक यू सिस्टर और हैप्पी क्रिसमस। ଅତି ସୁନ୍ଦର ଭାବରେ ଗ୍ରିଟିଂସ୍ ରେକର୍ଡ ହେଇ ନେଇଥିବା ହେତୁ ପ୍ରଭୁ ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରଚୁର ମାତ୍ରାରେ ଅନୁଗ୍ରହ କରନ୍ତୁ। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ଆସନ୍ତୁ ଆମମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ସିଷ୍ଟର ସୁସନ୍ନା ଅଛନ୍ତି। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ ସିଷ୍ଟର। Praise the Lord. କ୍ରିସମାସ ପୋଏମ୍ ରେକର୍ଡ ହେଇ ନିଅନ୍ତୁ। ସମସ୍ତଙ୍କୁ ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ପବିତ୍ର ନାମରେ ଧନ୍ୟବାଦ ଦିଏ। ସେ ପୁଣି ଥରେ ଆମ ସମସ୍ତଙ୍କୁ ସୁଯୋଗ ଦେଲେ ଏ ପ୍ଲାଟଫର୍ମରେ ଜଏନ୍ ହେବା ନିମନ୍ତେ। ରିଏଲ ମିନିଷ୍ଟ୍ରିର ହୋଷ୍ଟ ଆଜ୍ଞାଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଧନ୍ୟବାଦ ଦିଏ ଆଉ ମ୍ୟାରି ପଲ୍ ସିଷ୍ଟରକୁ ମଧ୍ୟ ଧନ୍ୟବାଦ ଦିଏ ସୁଯୋଗ ଦେଇଥିବାରୁ। ଆସନ୍ତୁ ପ୍ରଭୁଙ୍କ ମହିମାରେ ଗୋଟେ ହିନ୍ଦୀ ପୋଏମଟି ଶୁଣିବା।
पोएम रो टाइटल होची तेरे जैसा कोई नहीं। सारे जहां में तेरे को कोई देखा नहीं, फिर भी तू है इतना महान कि तुझे किसी को भुलाने की चाहत नहीं। करोड़ों बार कोशिश करे ढूंढने की, मगर तेरे जैसा कोई नहीं। खुशी पाकर कोई तुझे याद रखता नहीं, जानते हुए भी सब भूल जाते हैं कि तेरे सिवा कोई और सहारा नहीं। ये सब सहकर भी तूने सबको प्यार दिया, क्योंकि तेरे जैसा कोई नहीं। यहाँ अपना गलती कोई मानता नहीं, गलतियों को देखकर कदर करता नहीं। अपना दिल है तुझे दे दिया मैंने, हजारों गलती माफ करके तूने इतना प्यार किया, आखिर तेरे जैसा कोई नहीं। तेरे प्यार की कोई कमी नहीं, तेरे हाथों के जादू की कीमत नहीं। इतना खूबसूरत है तेरा दिल कि कुदरत भी माने हार, क्योंकि तेरे जैसा कोई नहीं। धन्यवाद। प्रभुଙ୍କ महानामକୁ ଧନ୍ୟବାଦ हो। प्रेज द लॉर्ड। ସମସ୍ତଙ୍କୁ मेरी क्रिसमस। धन्यवाद सिस्टर। मेरी क्रिसमस अति सुंदर पोएम थिला क्रिसमस बड़दिन उपलक्षे आउ प्रभु आपनको बहुत सारा अनुग्रह करंतु। प्रेज द लॉर्ड। आसंतु आम मानक मध्यरे क्रिसमस सॉन्ग नहीं आसुअछंती सारा सिस्टर। प्रेज द लॉर्ड। प्रेज द लॉर्ड दिदी। ସମସ୍ତଙ୍କୁ ପ୍ରେଜ ଦ ଲର୍ଡ। ହୋଷ୍ଟ ଆଜ୍ଞାଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଖ୍ରୀଷ୍ଟୀୟ ନମସ୍କାର ଜଣାଉଛି ଏବଂ ଯେତେ ଜଣ ଜଡ଼ିତ ଅଛନ୍ତି ସମସ୍ତଙ୍କୁ ଶୁଭ ପ୍ରଭାତ, ବିଶ୍ରାମ ଦିନର ହାର୍ଦ୍ଦିକ ଶୁଭେଚ୍ଛା ଏବଂ ମେରି କ୍ରିଷ୍ଟମାସ। ଆସନ୍ତୁ ଆମମାନେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଗୌରବ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ଏକ ଗୀତ ଗାନ କରିବା। जन्म लियो मोरे दिल में यीशु जी जन्म लियो। जन्म लियो मोरे दिल में यीशु जी जन्म लियो। पालनहारे तुम ही हो, तारनहारे तुम ही हो। पालनहारे तुम ही हो, तारनहारे तुम ही हो। पालनहारे तारनहारे सबसे प्यारे सबसे न्यारे। पालनहारे तालनहारे सबसे प्यारे सबसे न्यारे। जन्म लियो मोरे दिल में यीशु जी जन्म लियो। जन्म लियो मोरे दिल में यीशु जी जन्म लियो। दिल की चाहत तुम ही हो, रूह की राहत तुम ही हो। मेरा सुकून तुम ही हो, मेरा जुनून तुम ही हो। दिल की चाहत तुम ही हो, रूह की राहत तुम ही हो। मेरा सुकून तुम ही हो, मेरा जुनून तुम ही हो। दिल की चाहत रूह की साहत, मेरा सुकून मेरा जुनून। दिल की चाहत रूह की राहत, मेरा सुकून मेरा जुनून। जन्म लियो मोरे दिल में यीशु जी जन्म लियो। जन्म लियो मोरे दिल में यीशु जी जन्म लियो। पालनहारे तुम ही हो, तारनहारे तुम ही हो। सबसे प्यारे तुम ही हो, सबसे न्यारे तुम ही हो। जन्म लियो मोरे दिल में यीशु जी जन्म लियो। जन्म लियो मोरे दिल में यीशु जी जन्म लियो। धन्यवाद सिस्टर। प्रभु आपनको अनुग्रह करंतु।
आसंतु आम मानक मध्यरे सेकेंड ग्रीटिंग नहीं आसु अछंती सिस्टर स्वागतिका सिस्टर प्रेज द लॉर्ड Praise the Lord, sister. ସମସ୍ତଙ୍କୁ praise the Lord. ଉପସ୍ଥିତ ଯେତେ ଅଛନ୍ତି ସମସ୍ତଙ୍କୁ praise the Lord ଜଣାଉଛି ରିଅଲ ମିନିଷ୍ଟ୍ରି ମତେ ସୁଯୋଗ ଦେଇଥିବାରୁ ମୁଁ ଫାର୍ଷ୍ଟ ମାସ ମେରିପଲ ଦିଦିକୁ ଧନ୍ୟବାଦ ଦଉଛି। ଆସନ୍ତୁ ଗ୍ରିଟିଂସ୍ ଶୁଣିଯିବା। Isaac chapter 9 verse 6 For to us a child is born, to us a son is given, and the government shall be upon his shoulder, and his name shall be called Wonderful, Counselor, Mighty God, Everlasting Father, Prince of Peace. May the light of Christ shine bright in your heart and home this Christmas. Let us celebrate the birth of Jesus with joy and thanksgiving. Wishing you a blessed Christmas. The Lord has came. Let his love fill your home with peace and happiness. May your heart rejoice in the blessing of Christ this Christmas and throughout the year. As we celebrate the birth of Jesus, may his love you bring you comfort and peace. Wishing you joy as to remember the miracle of Christ's birth this season. May the glory of our Savior's birth fill your heart with peace and love this Christmas. Let the peace of Christ's love be with you this Christmas and always and forever. Amen. Praise the Lord, sister. Praise the Lord sister very nice greetings or God bless you आसंतु आम माने सेकेंड सॉन्ग मध्य को जिबा आम मानक मध्यरे माही ब्रदर अछंती तांके आम मानक सेकेंड सॉन्ग रे कढे नेबे भाई प्रेज द लॉर्ड प्रेज द लॉर्ड प्रभुଙ୍କର ମହାନ ନାମରେ ଧନ୍ୟବାଦ ହଉ ମୁଁ ଭାଗ୍ୟବାନ ମନେ କରେ ଯେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଗୌରବ କରିବା ପାଇଁ ମୁଁ ଯୋଗ୍ୟ ବିବେଚିତ ହୋଇଅଛି। ସର୍ବପ୍ରଥମେ ମୋର ଜୀବନ୍ତ ସୃଷ୍ଟିକର୍ତ୍ତା ପ୍ରାଣଦିଆ ବନ୍ଧୁ ଯେଉଁ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଜନ୍ମ ଆମର ପାପ ନିମନ୍ତେ ଉଦ୍ଧାର ନିମନ୍ତେ ଆମକୁ ଆଲୋକ ଦେବା ନିମନ୍ତେ ଆମ ଜୀବନର ଅନ୍ଧକାରକୁ ଉଜ୍ଜଳ ଦେବା ନିମନ୍ତେ ଯେଉଁ ପରମେଶ୍ୱର ଜନ୍ମ ଗ୍ରହଣ କରିବା ପାଇଁ ଯାଉଅଛନ୍ତି ଯାହାଙ୍କର ଆମେ ସ୍ତୁତି ବନ୍ଦନା କରୁଅଛୁ ସେହି ସୁଧା ପ୍ରଭୁଙ୍କୁ ମୁଁ ଧନ୍ୟବାଦ ଦେବା ସଙ୍ଗେ ରିଏଲ ମିନିଷ୍ଟ୍ରି ଅଫ ଇଣ୍ଡିଆର ଫାର୍ଷ୍ଟ ମହାଶୟ ଏବଂ ମେରିପଲ ଦିଦି ଜଡ଼ିତ ହୋଇଥିବା ପ୍ରତ୍ୟେକ ପ୍ରଭୁଙ୍କର ଦାସ ଦାସୀ ପ୍ରତ୍ୟେକ ଭାଇ ଭଉଣୀମାନଙ୍କୁ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଙ୍କ ନାମରେ ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ ମେରି ଖ୍ରୀଷ୍ଟମାସ एंड शुभ प्रभात ए पवित्र रविवार नमस्कार ज्ञापन करे हालेलुया हम समस्त जानिबा गीत गाइबा जहा कि कंपी उठे ए धरा धाम नेले बोली जीसु जन्म प्रेज द लॉर्ड कंपी उठे ए धरा मेरे बाली जीसु जन्म हो मेरे बाली जीसु जन्म गीता समझी और जितने जोड़ा विद्या में अपन गाड़ी जाओ ये रास्ता है हालेलुया Happy birthday, everybody, Jesus.
ଆସୁଛି ଗିରି କାନନ ହସୁଛି ନୀଳ ଗଗନ ଆସୁଛି ଗିରି କାନନ ଆନନ୍ଦିତ ଲାଗେ ମନ ଉଲ୍ଲସିତ ହୁଏ ପ୍ରାଣ আনন্দিত লাগে মন উল্লসিত হুয়ে প্রাণ ଈଶ୍ୱରଙ୍କ ଲୋକମାନେ ଯେତେବେଳେ ଆମ ପ୍ରାଣ କଥା ଜନ୍ମ ନିଅନ୍ତି ଆମେ ବହୁତ ଆନନ୍ଦିତ କରୁ ଯେ ଆଜି ବଡ଼ ଦିନ କୌଣସି ଜଗତରେ ତାହାର ଜନ୍ମ ଦିନରେ ମଧ୍ୟ ବଡ଼ ଦିନ ବୋଲି କୁହାଯାଏ ନାହିଁ ଆମେ ଭାଗ୍ୟବାନ ଲୋକମାନେ ଅଛୁ ହାଲେଲୁୟା ସୃଷ୍ଟିକର ବହି ଜଗତ ବିଶାଳ ଧର୍ମଶାସ୍ତ୍ରୀ ପିଲା ଲିଖିତ प्रतिज्ञात सारे प्रतिज्ञात कृत फलितः संपरीकृत सृष्टिकरा बहि जगत विशाल धर्मशास्त्र ଥିଲା ଲିଖିତ प्रतिज्ञा प्रतिज्ञात सूर्य फलतः संपरीकृत विजत समान मानिले शिशु राजन विजत समान मानिले शिशु राजन আনন্দিত লাগে মন উল্লসিত হুয়ে প্রাণ আনন্দিত লাগে মন উল্লসিত হুয়ে প্রাণ अद्वितीय पुत्र होइछन्ति जात भवताप करिबे धत घर घर दूत होई उपस्थित कहिले नहुँ भयात अद्वितीय पुत्र होइछन्ति जात भवताप करिबे धत मानव रूप धरिल ଆସିଲେ ମଧ୍ୟ ଭୁବନ ମାନବ ରୂପ ଧରିଲ ଆସିଲେ ମଧ୍ୟ ଭୁବନ ଆନନ୍ଦିତ ଲାଗେ ମନ ଉଲ୍ଲସିତ ହୁଏ ପ୍ରାଣ আনন্দিত লাগে মন উল্লসিত হুয়ে প্রাণ আনন্দিত লাগে মন উল্লসিত হুয়ে প্রাণ हालेलुया बहुत बहुत धन्यवाद प्रभु ब्रह्मा नंबर धन्यवाद हो थैंक यू सो मच दीदी बहुत बहुत धन्यवाद भाई ଆଉ ଅତି ସୁନ୍ଦର ଭାବରେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଗୌରବ ପ୍ରଶଂସା କରି ଯାଇଅଛନ୍ତି ପ୍ରଭୁ ଆପଣଙ୍କର ମୁଖକୁ ପବିତ୍ର କରିବା ସହ ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରଚୁର ମାତ୍ରାରେ ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ ଆସନ୍ତୁ ଆମେ ବାଇବଲ କୁଇଜ ମଧ୍ୟକୁ ଯିବା ଆମମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ବିଭୂତି ବ୍ରଦର ଅଛନ୍ତି ତାଙ୍କ ବାଇବଲ କୁଇଜ ମଧ୍ୟରେ କଢେଇ ନେବେ ଭାଇ ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ
प्रेज द लॉर्ड समस्त को प्रेज द लॉर्ड फर्स्ट मार्क एवं मेरे दीदी को सुजोग देवा निमंते धन्यवाद आसंतु बाइबल को इचाड़ को जीवा आज फर्स्ट क्वेश्चन जोसेफ धार्मिक व्यक्ति होइथिवारु कोन करिबाकु स्थिर करिथिले जोसेफ धार्मिक व्यक्ति होइथिवारु कोन करिबाकु स्थिर करिथिले गोप्य परित्याग रखन आथरे कोंदु गोपन रे परित्याग करिबाकु स्थिर करिले माथ्यू 1:19 रे लिखा अछि गोपन रे मरियम को परित्याग करिथिले करि सेकंड क्वेश्चन मरियम की परि गर्भवती होइथिले मरियम की पवित्र आत्मा को कर्तृत्व रे माथ्यू 1:18 से पवित्र आत्मा को कर्तृत्व रे गर्भवती होइथिले थर्ड क्वेश्चन केउ राजा को समय रे यीशु जन्म ग्रहण करिथिले हेरोद राजा माथ्यू 2:1 पद लिखा अछि यीशु जन्म हेबा परे केउ देशर पंडित माने जेरूशलेम को आसीथिले पूर्व देशर पंडित माने माथ्यू 2:1 रे यीशु कृष्णଙ୍କର वंशावली रे केउ तीन जन स्त्री को नाम स्थान पाई अछि यीशु कृष्णଙ୍କ वंशावली रे केउ तीन जन स्त्री को नाम स्थान पाई अछि और आंसर तामर राहब और रुथ माथ्यू 1 पदरु 5 पद मध्ये लिखा अछि सिक्स्थ क्वेश्चन मरियम को स्वामी जोसेफ को पिता को नाम कोन मरियम को स्वामी जोसेफ को पिता को नाम कोन माथ्यू 1 पर्व 16 पद लिखा अछि जाकुब आज रो सेतो क्वेश्चन यीशु काहे के जन्म हेले आपण लोक माननकु सेमानंको समस्त पापरु परित्राण करिबाकु माथ्यू 1 पर्व 21 पद लिखा अछि समस्त को प्रेज द लॉर्ड फर्स्ट माथे सुजोग देवा निमंते धन्यवाद धन्यवाद भाई अति सुंदर भाव बाइबल क्विज रे कढे नै थिबा हेतु प्रभु आपन प्रचुर मात्रा रे आशीर्वाद करंतु प्रेज द लॉर्ड आसंतु आमे आराधना मध्य को जिबा निज को प्रस्तुत आराधना मध्य को जिबा आंभ मानको मध्य रे हमारे बीच पास्टर अजय मसीह यूपी से जुड़े हुए हैं और उनको मैं एक जीवित वचन के द्वारा रियल मिनिस्ट्री में उनको वेलकम करना चाहती हूँ। वचन पे लिखा है उसकी फाटक से धन्यवाद और उसकी आंगन से स्तुति करते हुए प्रवेश करो उसका धन्यवाद करो और उसके नाम को धन्य कहो। प्रभु के इस जीवित वचन के द्वारा सर प्रेज द लॉर्ड मेरी आवाज सुन पा रहे आप? हाँ सर आ रही है आवाज। अभी आपका समय है आराधना में अगुवाई कीजिए। प्रेज द लॉर्ड। ओके प्रेज द लॉर्ड थैंक यू सो मच। और रियल मिनिस्ट्री ऑफ इंडिया फैमिली को भी मैं धन्यवाद देना चाहूँगा एंड साथ साथ सिस्टर मेरी सिस्टर को कि उन्होंने मुझे इनवाइट कराया इस ग्रुप में। तो मैं बहुत खुश हूँ आज का दिन के लिए, आज के दिन के लिए, जो कि आज का दिन विश्राम का दिन भी है, पवित्र दिन भी है। और सुबह ही सुबह हम प्रभु को महिमा करते हुए लगातार कंटिन्यू बढ़ते जा रहे हैं। सो आइए हम गीत गाएंगे, क्रिसमस सॉन्ग है
सुन लो मेरे भाइयों, मसीहा मेरा दुनिया में आया। इस गीत को गाकर प्रभु को महिमा देंगे। वो जीवित खुदा बहुत महान है, जो कि आज हम उस खुशी को अपने जीवन में प्राप्त करते हैं एंड उसके साथ साथ हम परमेश्वर के साथ एंजॉय करते हैं। ओके सुन लो मेरे भाइयों, मसीहा मेरा दुनिया में आया। सुन लो मेरी बहनों, मसीहा मेरा दुनिया में आया। दुनिया में आया, मुक्ति को लाया। दुनिया में आया, मुक्ति को लाया। पापिन को आन बचाया, बचाने यीशु दुनिया में आया। पापिन को आन बचाने, बचाने यीशु दुनिया में आया। सुन लो मेरे भाइयों, मसीहा मेरा दुनिया में आया। सुन लो मेरी बहनों, मसीहा मेरा दुनिया में आया। स्वर्ग पिता का इकलौता बेटा, स्वर्ग पिता का इकलौता बेटा, मनुष्य का पुत्र कहलाया, कहलाने यीशु दुनिया में आया। मनुष्य का पुत्र कहलाया, कहलाने यीशु दुनिया में आया। सुन लो मेरे भाइयों, मसीहा मेरा दुनिया में आया। सुन लो मेरी बहनों, मसीहा मेरा दुनिया में आया। अंधों को आंखें, गूंगों को बोली, अंधों को आंखें, गूंगों को बोली, बहरों को शब्द सुनाया, सुनाने यीशु दुनिया में आया। बहरों को शब्द सुनाया, सुनाने यीशु दुनिया में आया। सुन लो मेरे भाइयों, मसीहा मेरा दुनिया में आया। आप मेरे साथ गाते हुए उस परमेश्वर के सम्मुख रहकर एंजॉय कर सकते हैं। आमेन। सुन लो मेरे भाइयों, मसीहा मेरा दुनिया में आया। सुन लो मेरी बहनों, मसीहा मेरा दुनिया में आया। हम जब गुनाहों में पड़े हुए थे, हम जब गुनाहों में पड़े हुए थे, अद्भुत प्रेम दिखाया, दिखाने यीशु दुनिया में आया। अद्भुत प्रेम दिखाया, दिखाने यीशु दुनिया में आया। सुन लो मेरे भाइयों, मसीहा मेरे दुनिया में आया। सुन लो मेरी बहनों, मसीहा मेरा दुनिया में आया। दुनिया के खातिर क्रूस पर चढ़ गया, दुनिया के खातिर क्रूस पर चढ़ कर अपना रक्त बहाया, बहाने यीशु दुनिया में आया। अपना रक्त बहाया, बहाने यीशु दुनिया में आया। सुन लो मेरे भाइयों, मसीहा मेरे दुनिया में आया। सुन लो मेरी बहनों, मसीहा मेरा दुनिया में आया। जो कोई उस पर विश्वास लाया, जो कोई उस पर विश्वास लाया, आमेन। जो कोई उस पर विश्वास लाया,
बचाने यीशु दुनिया में आया, उसको मसीह ने बचाया, बचाने यीशु दुनिया में आया। सुन लो मेरे भाइयों, मसीहा मेरा दुनिया में आया। सुन लो मेरे भाइयों, मसीहा मेरा दुनिया में आया। क्या दिन खुशी का आया, रहमत का बादल छाया, दुनिया का मुंजी आया। हाँ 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 हालेलुया। क्या दिन खुशी का आया, रहमत का बादल छाया, दुनिया का मुंजी आया। हाँ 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 हालेलुया। क्या दिन खुशी का आया, रहमत का बादल छाया, दुनिया का मुंजी आया। हाँ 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 हालेलुया। पूरब से निकला तारा, जिसने किया इशारा, रास्ते का बना सहारा। हाँ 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 हालेलुया। पूरब से निकला तारा, जिसने किया इशारा, रास्ते का बना सहारा। हाँ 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 हालेलुया। क्या दिन खुशी का आया, रहमत का बादल छाया, दुनिया का मुंजी आया। हाँ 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 हालेलुया। क्या दिन खुशी का आया, रहमत का बादल छाया, दुनिया का मुंजी आया। हाँ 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 हालेलुया। स्वर्गदूत जमी पर आए, परमेश्वर वचन सुनाए, करनी में यीशु आए। हाँ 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 हालेलुया। स्वर्गदूत जमी पर आए, परमेश्वर वचन सुनाए, करनी में यीशु आए। हाँ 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 हालेलुया। क्या दिन खुशी का आया, रहमत का बादल छाया, दुनिया का मुंजी आया। हाँ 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 हालेलुया। क्या दिन खुशी का आया, रहमत का बादल छाया, दुनिया का मुंजी आया। हाँ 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 हालेलुया। वो आया प्रेम बढ़ाने, दुखों को दूर भगाने, पापों से मुक्ति दिलाने। हाँ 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 हालेलुया। वो आया प्रेम बढ़ाने, दुखों को दूर भगाने, पापों से मुक्ति दिलाने। हाँ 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 हालेलुया। क्या दिन खुशी का आया, रहमत का बादल छाया, दुनिया का मुंजी आया। हाँ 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 हालेलुया। क्या दिन खुशी का आया, रहमत का बादल छाया, दुनिया का मुंजी आया। हाँ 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 हालेलुया। क्या दिन खुशी का आया, रहमत का बादल छाया, दुनिया का मुंजी आया। हाँ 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 हालेलुया। हाँ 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 हालेलुया। हाँ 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 हालेलुया। यीशु राजाओं के राजा को महिमा देते हुए, क्योंकि सच में आपको मुझे खुशी दिया, क्योंकि हम निराशाओं में थे, हम हालेलुया हम अंधेरों में थे, लेकिन हमें रोशनी दिया उस राजाओं के राजा ने। हम जो निराशाओं में थे, उसने हमें आशा दी, हमें खुशी दी, हमें एक अच्छा नया जीवन दिया है। उस परमेश्वर की महिमा करते हैं। प्रेज गॉड हालेलुया। थैंक यू जीसस क्राइस्ट हालेलुया। प्रभु यीशु तू भला है, तू प्रेम करने वाला परमेश्वर है। आमेन जीसस क्राइस्ट हालेलुया। आज का जो सुबह का समय प्रभु आपने हमें दिया प्रभु, अलग अलग प्रभु हालेलुया पिता परमेश्वर भागों को लेकर प्रभु, गीतों के द्वारा हालेलुया, प्रार्थना के द्वारा, वचनों के द्वारा प्रभु आपने हमें मॉर्निंग के समय में हमसे प्रभु आपने हमें सिखाया प्रभु। इस बात के लिए आपका धन्यवाद करते हैं, आपकी आराधना करते हैं प्रभु। आप मेरे साथ परमेश्वर की प्रेजेंस में रहकर हालेलुया अपने अपने स्थान पर रहकर उस पिता की महिमा करे, उस राजाओं के राजा की स्तुति और प्रशंसा करे, क्योंकि वो राजाओं का राजा वो आपके और मेरे लिए इस दुनिया में आया, हमें पापों से छुड़ाने के लिए, हमें मुक्ति देने के लिए, हमें शांति देने के लिए। हालेलुया। ओ जीसस थैंक यू लॉर्ड, I worship you, hallelujah. You holy my Jesus Christ, hallelujah. Read thou now to reveal stand, hallelujah. Oh Jesus Christ, hallelujah. धन्यवाद यीशु, धन्यवाद यीशु, धन्यवाद यीशु बे। हो
हो। मेरे साथ आप हालेलुया का कोर्स गुनगुना सकते हैं। हालेलुया, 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 हालेलुया। यस राजा, हालेलुया। तू पवित्र है प्रभु, तू भला है, तो हमसे प्रेम किया राजा। हालेलुया, तूने हमें छुड़ाया है प्रभु, पापों से, श्रापों से छुड़ाया है, नया जीवन दिया है। इसलिए हम आपकी प्रस्तुति करते हैं प्रभु, आपकी वर्शिप करते हैं, आपकी आराधना करते हैं। हालेलुया, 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 हालेलुया। प्रभु, आपके जैसा कोई नहीं है, क्योंकि आपने हमसे प्रेम किया, हमें आपने छुड़ाया प्रभु, हमें अपना बेटा और बेटी बनाया आपने प्रभु। हम सब त्यागे हुए थे प्रभु, हम सब सताए हुए थे प्रभु, हम सब बिछड़े हुए और भटके हुए थे प्रभु, लेकिन तूने हमसे प्रेम किया और तूने हमें चुना प्रभु, अपना बेटा और बेटी बनाया। इस बात के लिए आपका धन्यवाद करते हैं राजा। तुझ सा इस जहां में और कोई है नहीं, तुझ बिन आसरा मेरा है ना कहीं, रहूं तेरी बाहों में प्रियतम मेरे, तू ही मेरा सर्वस्व यीशु मेरे। फिर से, तुझ सा इस जहां में और कोई है नहीं, तुझ बिन आसरा मेरा है ना कहीं, रहूं तेरी बाहों में प्रियतम मेरे, तू ही मेरा सर्वस्व यीशु मेरे। आराधना तेरी, आराधना यीशु मेरे, तेरी आराधना, आराधना तेरी, आराधना यीशु मेरे, तेरी आराधना। यस, तुझ सा इस जहां में कोई है नहीं, तुझ बिन आसरा मेरा कोई है कहीं है नहीं, रहूं तेरी बाहों में प्रियतम मेरे, तू ही मेरा सर्वस्व यीशु मेरे। सच में हालेलुया, मैं आपके बाहों में रहूं मेरे राजा, क्योंकि आपकी बाहों में शांति है, आपकी बाहों में हालेलुया आराम है प्रभु। इस बात के लिए आपका धन्यवाद करता हूं, और मैं खुद को अपने हाथ में समर्पित करता हूं, अर्पण करता हूं खुद को हाथों में तेरे, धो दे मुझको तू प्रभु वचनों से तेरे, तेरी इच्छा पर ही तू मुझको चला, भर दे पवित्र आत्मा से मुझको खुदा। हाँ, अर्पण करता हूं खुद को हाथों में तेरे मेरे राजा। हालेलुया, धो दे मुझको तू प्रभु अपने वचनों से, तेरी इच्छा पर ही तू मुझको चला, भर दे पवित्र आत्मा से मुझको मेरे राजा, भर दे मुझे पवित्र आत्मा से। इस भोर के समय में, सुबह के समय में मुझे पवित्र आत्मा से भर दे राजा, प्रत्येक को भर दे मेरे राजा, अपने खुशी से भर दे, अपने आनंद से भर दे प्रभु, अपनी दया से भर दे प्रभु, अपने अनुग्रह से भर दीजिए। ओ जीसस क्राइस्ट, हालेलुया, हालेलुया। धन्यवाद मेरे महान परमेश्वर पिता, तू भला है, तू प्रेम करता है परमेश्वर पिता, तू प्यार करने वाला राजा है।
आपका धन्यवाद करते हैं प्रभु यीशु, तू पवित्र है राजा, आपका धन्यवाद होवे। हालेलुया, हालेलुया। रीखादाना मशंदो रियला बशका। ओ पवित्र परमेश्वर पिता, आपका धन्यवाद। ये समय हमें जो आपने दिया प्रभु, इस बात के लिए धन्यवाद करते हैं। यहाँ पर जितने लोग जुड़े हैं सबको ब्लेस करें, हर एक को आशीषित कीजिए प्रभु, हर एक को अभिषेक से भर दीजिए प्रभु। ओ हालेलुया, आज का दिन प्रभु एक मिरेकल प्रभु उनके जीवन में होने दीजिए राजा, ऐसा अनुग्रह करे राजा। धन्यवाद हो मेरे महान परमेश्वर पिता, आपके नाम की स्तुति प्रशंसा होवे प्रभु पिता परमेश्वर। हालेलुया। रियल मिनिस्ट्री ऑफ इंडिया प्रभु, इस ग्रुप को प्रभु आशीषित कर, और प्रभु इस हालेलुया मिनिस्ट्री का, इस ग्रुप का जो होस्ट है प्रभु ने आशीष कर, एंड जितने लोग यहाँ पे जुड़े हैं सबको आशीष कर, ब्लेस कर। और प्रभु जो भी आपकी दासी ने प्रभु जो इनवाइट करने के लिए प्रभु अनुग्रह किया, इस बात के लिए धन्यवाद प्रभु। और यहाँ पर सबों ने प्रभु मिलकर आपकी स्तुति, आपकी वर्शिप की प्रभु, इस बात के लिए धन्यवाद करते प्रभु। आपने हमें नया जीवन दिया है, इस बात के लिए आपका धन्यवाद करते हैं। आशीष करें प्रभु यीशु के नाम से मांगते हैं, आमेन आमेन। प्रेज द लॉर्ड, प्रेज द लॉर्ड, आमेन। प्रेज द लॉर्ड सिस्टर। प्रेज द लॉर्ड। बहुत बहुत धन्यवाद पास्टर जी, वंडरफुल सॉन्ग एंड हार्ट टचिंग वर्शिप के लिए। प्रभु आपको, आपके परिवार को, आपको इन मिनिस्ट्री को बहुत से आशीष करे, और प्रभु उनकी सेवा में आपको ज्यादा आगे बढ़ाए, और हर एक बरकत के द्वार प्रभु आपके जीवन में ओपन करे। प्रेज द लॉर्ड। थैंक यू सो मच। तो मुझे भी बहुत अच्छा लगा, और मैं बहुत आशीषित हुआ इस ग्रुप में ज्वाइन होकर। प्रभु बहुत आशीष दे। और अगर जैसे कि मैं थोड़ा सा बात बताना चाह रहा था, मेरे लिए प्रार्थना कीजिएगा। मैं आगरा में रहता हूँ, मिनिस्ट्री करता हूँ, और प्रभु दया करे अपने फैमिली के साथ। एंड मेरा एक चैनल है अजय मसीह के नाम से, सो आप उस पर विजिट करके अपने हमारे गाने सुन सकते हैं। प्रभु आप सबको आशीष करें। गॉड ब्लेस यू। आसन्तु, अति सुंदर आराधना मध्य दे आमे गलु। एबे निजको सुप्रस्तुत करिबा परमेश्वरंकर से जीवंत वाक्य शुणिबा निमंते प्रभु जे आज अम्मान को जीवित करी तांकर सानिध्य मध्य को आनी अछंते, तांकर सेवा करिबा निमंते आमे निजको सुप्रस्तुत करिबा। हमर मन अन्य मनस्क करिबानी, आम मन को हमर आत्मिक हृदय पुणी आत्मिक कर्ण उन्मुक्त करिबा। प्रभु आज तांक दासंक मुख दे अम्मान को किछि प्रभात समय रे वाक्य दे कहिबा पई जाउ अछंते। तो आसंतु आमे माने वाक्य मध्य को जिबा। आंभ गहन रे प्रभुंकर आम समस्तंकर अति प्रियर दास रेवरेंट संतोष कुमार नायक आज्ञा अछंते। मु तांको एक जीवंत वाक्य दे रियल मिनिस्ट्री आह्वान करिबा पई चाहे। हे मनुष्य देख, इस्राएल वंशीय लोक माने कहंती से लोक जो दर्शन पाए ता अनेक विलंबर कथा और से अति दूरवर्ती कालर विषय रे भविष्यत वाक्य प्रचार करुअछि। एहेतु सेमानंकु कुह, प्रभु सदा प्रभु एही कथा कहंती, आंभर वाक्यर कौनसी कथा और विलंब नहिब, मात्र आंबे जे वाक्य कहिबा ता सफल हेबो। यह सदा प्रभु कहंते। परमेश्वरंकर ए जीवंत वाक्य दे प्रिय दासंकु मु आह्वान करे। प्रेज द लॉर्ड। आज्ञा एबे आपणकर समय वाक्य मध्यरे कढे नियंतु। समस्त उच्च करताल दे आज्ञा को स्वागत। प्रेज द प्रेज द लॉर्ड। मोर आवाज अपन पहुंच पड़ुचे। प्रेज द लॉर्ड। मो प्रभु को नाम धन्यवाद दे। ए प्रभात समय रे परमेश्वर आम मन समस्त को पत्र कले, उपासना कले, समस्ते सुंदर भाव समस्ते प्रभु निकट में बसुले। मुझे प्रभु को धन्यवाद देवी। और रियल मिनिस्ट्री को मोर आंतरिक और प्रेज द लॉर्ड और नमस्कार जनाए। संगे संगे मेरी फल दीदी को भी मोर इनवाइट कर भी मोर आंतरिक और प्रेज द लॉर्ड और नमस्कार जनाए। हालेलुया। अच्छा माने भाग्यवान अटू प्रभु आम मान को बंचे रखिंट, आम मान को प्रभु सुरक्षित रखिंट। तो आज अनेक लोक हॉस्पिटल रे पड़ुचंती, आज अनेक लोक जगत छाड़ी चली जाइछंती। प्रभु आम मान को तांकर दया अपार हेतु आम माने प्रभु हाथ रे तांकर गुणगान प्रशंसा करने आम मान को प्रभु साहाय्य कले। आम प्रभु धन्यवाद देवी। और मत आपण मैंने इनभाइट कले। सत कथा मो पूर्व जड़े आसिक विद्यमान अटंती से है पिता पुत्र पवित्र आत्मा। तांको आम करताल दे धन्यवाद देवा।
सिस्टर एंडिंग केते समय 6टा एंडिंग केते समय 40 मिनिट्स आज्ञा 20 मिनिट्स 40 मिनिट केते मिनिट 40 मिनिट्स ओके ମୁଁ ପ୍ରଭୁ ଧନ୍ୟବାଦ ଦେବି ଆଉ ଈଶ୍ୱରଙ୍କ ବାକ୍ୟ ଗୁଡା ମାନେ ଯିବା ଆଉ ବିଳମ୍ବ କରିବା ନାହିଁ ସମସ୍ତେ ଯଦି ହେଇପାରୁଛନ୍ତି 6ଟା ହେଇସାରିଲାଣି ଆଉ ସମସ୍ତେ ଭିଡିଓ ଟିକେ ଅନ୍ କରନ୍ତୁ ଯଦି ବହୁତ ପ୍ରୋବ୍ଲେମ କିଛି ଇସ୍ୟୁ ଯୋଗୁ ଆସିପାରୁନଥିବ ଯଦି ହେଇପାରୁଛି ସମସ୍ତେ ଭିଡିଓକୁ ଅନ୍ କରନ୍ତୁ ହାଲେଲୁୟା ଆସନ୍ତୁ ଆମମାନେ ଈଶ୍ୱରଙ୍କ ବାକ୍ୟ ମଧ୍ୟ ଯିବା ହିତୋପଦେଶ 20 ଟିକେ ପଢିକି ମତେ ଟିକେ ସାହାଯ୍ୟ କରନ୍ତୁ 20 ହିତୋପଦେଶ ଯେ ଆପଣା ପିତା କି ଆପଣା ମାତାକୁ ଅଭିଶାପ ଦିଏ ଘର ଅନ୍ଧକାରରେ ତାହାର ପ୍ରଦୀପ ନିଭାଯିବ। ଆମେନ୍। Praise the Lord. ଏ ପ୍ରଭାତ ସମୟରେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ବାକ୍ୟକୁ ମୁଁ ଧନ୍ୟବାଦ ଦେ ଯେ ଆପଣା ପିତା କି ଆପଣା ମାତାକୁ ଅଭିଶାପ ଦିଏ ଘର ଅନ୍ଧକାର ତାର ପ୍ରଦୀପ ନିଭାଯିବ ମୋର ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ ଆଜି ଯୁବା ଯୁବତୀ ମାନେ ନିଜ ପିତା ମାତାଙ୍କୁ କଣ କରନ୍ତି ଆଜି ଅଭିଶାପ ଦିଅନ୍ତି ଯୋଉ ପିତା ମାତା ଆପଣ ମାନଙ୍କ ନିମନ୍ତେ ରାତି ଦିନ ଶୋଇନାହାନ୍ତି ଯୋଉ ପିତା ମାତା ଆପଣ ମାନଙ୍କ ନିମନ୍ତେ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖୁଛନ୍ତି ଯୋଉ ପିତା ମାତା ମାନେ ଆପଣଙ୍କ ଲାଗି ତାଙ୍କର ନିଦ ହରେଇ ଦେଇଛନ୍ତି ଯୋଉ ପିତା ମାତା ଲାଗି ଆପଣ ମାନଙ୍କ ଗୋଟେ ଡ୍ରେସ ବର୍ଷ ବର୍ଷ ପିନ୍ଧିକି ଆପଣଙ୍କ ଲାଗି ଡ୍ରେସ ପ୍ୟାଣ୍ଟ କିଣି ଆଣୁଛନ୍ତି ଆମର ପିଲାମାନେ ସେ ବାପା ମାକୁ ଆଜି ଭୟଙ୍କର ଗାଳି କରୁଛନ୍ତି ଏଇ ସାଲ ପିତା ମାତାକୁ ଆମର ପିଲାମାନେ ଆଜି କଣ କରନ୍ତି ଅଭିଶାପ ଦିଅନ୍ତି ଆଜିକାଲି ପିଲାମାନଙ୍କର ବହୁତ ସେମାନେ ଚାଲାକ ହେଇଗଲେ ଆଉ ସେ ପିଲାମାନେ ବାପା ମାଙ୍କୁ ଖାଇଲା ବସିଲା ଠାରୁ ଆରମ୍ଭ ରାତିର ଶୋଇଲା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେମାନେ ବାପା ମାଙ୍କୁ ଗାଳି କରନ୍ତି ଅଭିଶାପ ଦିଅନ୍ତି ଆଜ୍ଞା ଯୋଉ ପିତା ମାତା ଆପଣ ମାନଙ୍କୁ ଏତେ ସ୍ନେହ କରିକି ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ନିକଟରେ ପ୍ରାର୍ଥନା କରିକି ଆପଣଙ୍କୁ ଲାଇଫକୁ ପରମେଶ୍ୱର ବଦଳିବା ପାଇଁ ଯୋଉ ବାପା ମା ଆପଣଙ୍କ ନେଇ ପରିଶ୍ରମ କରୁଛନ୍ତି ସେଇ ବାପା ମା କୁ ଆମେ ଆଜି କଣ କରୁଛୁ ଗାଳି କରୁଛୁ ଖାଲି ମୁଁ ପିତା ମାତା ପିଲାମାନଙ୍କୁ କହୁନାହିଁ ଆପଣ ଯଦି ବାହା ହେଇଛନ୍ତି ବା ବିବାହ ହେଇଛନ୍ତି ଆପଣଙ୍କ ଶାଶୁ ଶ୍ୱଶୁର ବି ଆପଣଙ୍କ ବାପା ମା ଅଟନ୍ତି Praise the Lord. ଆପଣଙ୍କର ଶାଶୁ ଶ୍ୱଶୁର ବି ଆପଣ ମାନଙ୍କର ବାପା ମା ଅଟନ୍ତି ଆପଣଙ୍କର ଘରରେ ବାପା ମା ବି ଅଟନ୍ତି ଆପଣଙ୍କ ଶାଶୁ ଶ୍ୱଶୁର ବି ଆପଣ ମାନଙ୍କ ବାପା ମା ଅଟନ୍ତି ଆପଣ ଶାଶୁ ଶ୍ୱଶୁରକୁ ବି ଆପଣ ମାନେ ଗାଳି କରନ୍ତୁ ନାହିଁ କାହିଁକି ଆପଣଙ୍କର ସେ ବାପା ମା ଅଟନ୍ତି Praise the Lord. ଯୋଉ ପିଲାମାନେ ବାପା ମାକୁ ଗାଳି କରନ୍ତି ସେମାନଙ୍କର ଲାଇଫ କେବେ ବି ଚେଞ୍ଜ ହବ ନାହିଁ ସେମାନଙ୍କର ଲାଇଫ କେବେ ବି ଉନ୍ନତିକୁ ଯିବ ନାହିଁ ସେମାନଙ୍କର ଫ୍ୟୁଚର ଜୀବନ ବି ଗ୍ରୋଥ ହବ ନାହିଁ ଆପଣ ଦିନେ ମନେ ରଖନ୍ତୁ ଯୋଉ ବାପା ମା ଆପଣଙ୍କୁ ହାତ ଧରିକି ଚଲଉଥିଲେ ଯୋଉ ବାପା ମା ଆପଣଙ୍କୁ ଗାଡିରେ ବସେଇକି ପଛପଟେ ସ୍ୱିଟର ପିନ୍ଧିକି ଆପଣ ମାନଙ୍କୁ ନଉଥିଲେ ଯୋଉ ବାପା ମା ଆପଣଙ୍କୁ ଟିଉସନ ଠିକ ସମୟରେ ପହଞ୍ଚଉଥିଲେ ଯୋଉ ବାପା ମା ଆପଣଙ୍କୁ ଲାଗି ସ୍କୁଲରେ ଠିକ ସମୟରେ ପହଞ୍ଚୁଥିଲେ ଆପଣଙ୍କ ଫ୍ୟୁଚରକୁ ବଦଳାଇବା ପାଇଁ ନିଜ ହଜେଇ ଦେଇଛନ୍ତି ଆଉ ଆଜି ସେଇ ବାପା ମାକୁ ଆଜି ଆମେ ଗାଳି କରୁଛୁ ଆଜି ତ ଆମେ ବଡଦିନ ପାଳୁଛୁ ସତ କଥା ଦେଖନ୍ତୁ ପିତାଙ୍କର ଆଜ୍ଞା ପାଳନ କରିବା ପାଇଁ ସେ ନିଜ ଆଦିତ୍ୟ ପୁତ୍ରକୁ ଦାନ କଲେ ତାଙ୍କର କଥା ସେ ଶୁଣିଲେ ଆଜିକାଲିର ପିଲାମାନଙ୍କର କଥା ନାହିଁ ଆଉ ଯଦି ଫୋନ ଘରେ ଦଉନ ବୋଲେ ଝଗଡା ବାକ୍ୟ ପଢ ବୋଲେ ବାକ୍ୟ ପଢିବ ନାହିଁ ମୋର ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ ବାପା ମା ଏମିତି ଗୋଟେ ଜିନିଷ ବାପା ମା ଏମିତି ଗୋଟେ ବହୁମୂଲ୍ୟ ସେମାନେ ଅଟନ୍ତି ଯେ ବାପା ମାକୁ ଯିଏ ଗାଳି କରନ୍ତି ସେମାନେ କେବେ ବି ତାଙ୍କ ଲାଇଫରେ ଉନ୍ନତିକୁ ଯାଇପାରିବେନି ସେମାନେ Praise the Lord. ହାଲେଲୁୟା ଆପଣ ମିନିଷ୍ଟର ହୁଅନ୍ତୁ ଆପଣ ସିଏମ ହୁଅନ୍ତୁ ଯୋଉଟା ବି ହୁଅନ୍ତୁ ଆପଣ ବାପା ମା ଆଗରେ ଆପଣ ସାନ ଅଟନ୍ତି
ସେଇ ଆଶୀର୍ବାଦ ହିଁ ଆପଣ ମାନଙ୍କୁ ସେ ଉପରକୁ ନେଇଥାଉ। ଆଜି ଆପଣ ଦେଖନ୍ତୁ ଆପଣଙ୍କ ପିଲାମାନେ ଆପଣଙ୍କ କଥା ଶୁଣୁନାହାନ୍ତି। ଦେଖନ୍ତୁ ଆପଣଙ୍କ ପିଲାମାନେ ଆପଣଙ୍କର କଥା ବୁଝୁନାହାନ୍ତି। ଯେତେବେଳେ ମା ମାନେ ଯେତେବେଳେ ବୃଦ୍ଧା ହେଇଯାଆନ୍ତି, ବାପା ମାନେ ବୃଦ୍ଧା ହେଇଯାଆନ୍ତି, ସେମାନଙ୍କୁ ପିଟନ୍ତି ନାହିଁ, ବହୁତ ବାଡିରେ ପ୍ରହାର କରନ୍ତି। ସେମାନଙ୍କୁ ଖାଇଲା ବସିଲେ ବି ସେମାନଙ୍କୁ ମାରନ୍ତି। କଣ ତୁ ଖାଉଛୁ, ଝାଡା ଫେରି ଦଉଛୁ କହିକି। ଆରେ ବାବୁ, ଯେତେବେଳେ ତମେ ପିଲା ଥିଲ, ଯେତେବେଳେ ତମେ ଝାଡା ଫେରୁଥିଲ, ସେମାନେ କନାରେ ପୋଛି ଦଉଥିଲେ। ଆଜି ସେ ବାପା ମାକୁ ଆପଣ ଗାଳି କରୁଛନ୍ତି। ଆଜି ସେଇ ବାପା ମାକୁ ଅଭିଶାପ ଦଉଛନ୍ତି। ଆଜି ସେଇ ବାପା ମାକୁ ତମେ ଆଜି ନିଚ ଦୃଷ୍ଟିରେ ତମେ ଦେଖୁଛ। ଆଜି ମୋର ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ, ପିତା ମାତାକୁ କେବେ ଅଭିଶାପ ଦିଅନ୍ତୁ ନାହିଁ। ଆପଣ ଯେତେ ବଡ ବି ହଉନ୍ତୁ ନା କାହିଁକି, ଆପଣଙ୍କର ବି ସମୟ ଆସିବ। ଆପଣ ଯେତେବେଳେ ପିଲାମାନେ ହେବେ, ଆପଣଙ୍କୁ ବି ସେ ଅଭିଶାପ ଦେବ ପଡିବ। ଯିଏ ଯାହା ବୁଣେ ତାହା ହିଁ କାଟିବ ଆଜ୍ଞା। ଯିଏ ଯାହା ବୁଣେ ସେ ତାହା ହିଁ କାଟିବ। ଆଜିକାଲି ବାପା ମାର କଥା କିଏ ଶୁଣୁନାହାନ୍ତି। Praise the Lord. ହାଲେଲୁୟା, ହାଲେଲୁୟା। ଆଜି କେତେ ଜଣ ବି ନାହାନ୍ତି, ଆଜି ବୋଧେ ଲାଗୁଛି। ମୋର ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ, ବାପା ମାଙ୍କୁ କେବେ ବି ଗାଳି କରନ୍ତୁ ନାହିଁ, ଅଭିଶାପ ଦିଅନ୍ତୁ ନାହିଁ। ସେମାନଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ନିଅନ୍ତୁ ପ୍ରତିଦିନ। ସକାଳୁ ଉଠିଲେ ସେମାନଙ୍କ ପାଖକୁ ଯାଇକି ପ୍ରାର୍ଥନା କରନ୍ତୁ। ବାପା ମୋ ଲାଗି ପ୍ରାର୍ଥନା କରନ୍ତୁ, ମା ମୋ ଲାଗି ପ୍ରାର୍ଥନା କରନ୍ତୁ। ସେମାନଙ୍କର ପ୍ରାର୍ଥନା ହିଁ ଆପଣ ମାନେ ବହୁତ ବଡ ମନୁଷ୍ୟ ହେଇଛନ୍ତି। ଆପଣ ଯେତେ ଜଣ ରେଭରେଣ୍ଡ ଅଛନ୍ତି, ଯେତେ ଜଣ ପାଷ୍ଟର ଅଛନ୍ତି, ଯେତେ ଜଣ ଆବେଜଲ ଅଛନ୍ତି, ସେମାନଙ୍କର ପ୍ରାର୍ଥନା ଯୁଗ। ସେମାନଙ୍କର ପ୍ରାର୍ଥନା ହିଁ ଆପଣ ମାନେ ସେ ପଦବୀ ପାଇଛନ୍ତି। ସେମାନଙ୍କର ସାକ୍ରିଫାଇଜ ଆପଣ ସେ ପଦବୀକୁ ପାଇଛନ୍ତି। ମନେ ରଖନ୍ତୁ, ଆଜି ଆପଣ ଏତେ ଗୀତ ଗାଉଛନ୍ତି, କାହାର ପ୍ରାର୍ଥନା? ଆପଣଙ୍କ ଡ୍ରେସ ଯୋଉ ପିନ୍ଧିକି ଯାଉନାହାନ୍ତି, ଯୋଉ ଘୋଡା ଗାଡି, ଆଜିକାଲି ଘୋଡା ଗାଡି ବାହାରିଛି, ଘୋଡା ଗାଡି ଦେଖିଛନ୍ତି? ଘୋଡା ଗାଡି କେଟିଏମ ଯୋଉ ଘୁଁ କରି ଯାଉନ, ସେଟା ବାପା ମାର ପଇସା ଅଟେ ଆଜ୍ଞା। ଟଙ୍କାଟି ଅର୍ଜିକି ତ ଦେଖ ଥରେ, ଜଣା ପଡିବ। ବାପାକୁ କେଟିଏମ ଦରକାର, ବାପାକୁ ଆଇଫୋନ ଦରକାର, ବାପାକୁ ଷ୍ଟାଟସ ଦରକାର, ବାପାର ବ୍ୟାଙ୍କରେ ପଇସା ରହିବାକୁ ଅଛି। ବାପା ଦିଅ ତ 10,000, କୋଉଠୁ ଆସୁଛି ସେ ଦେଖିବ ନାହିଁ। ପଇସା ମିଳିଲା ପରେ ତାକୁ ଗାଳି ପୁଣି ଆହୁରି। ଟଙ୍କାଟି ଅର୍ଜିକି ଦେଖ, ଟଙ୍କାଟି ଅର୍ଜିକି ବାପା ମାକୁ ଖୁସି କରାଅ। ଖୁସି ବଦଳରେ ସେମାନଙ୍କୁ ଗାଳି କରୁଛନ୍ତି ଆପଣ ମାନେ। ଚାଲ ଏ ପ୍ରଭାତ ସମୟରେ କାହିଁକି ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ଆତ୍ମା କୁହେ ଯେ ଆପଣ ପିତା ମାତାଙ୍କୁ ଅଭିଶାପ ଦେବାକୁ ଛାଡ଼। ଆପଣ ଯେତେ ବଡ ମିନିଷ୍ଟ୍ରି କରୁନା କାହିଁକି, ବାପା ମାର ଯଦି ଆଶୀର୍ବାଦ ନାହିଁ, ଆପଣ ଦେଶ ଅଧିକାର କରିପାରିବେ ନାହିଁ। ଆପଣ ଦେଶ ଅଧିକାର କରିପାରିବେ ନାହିଁ। ମୋର ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ, ଅଭିଶାପ ଦେବାକୁ ଛାଡ଼ନ୍ତୁ। ଯେତେବେଳେ ବାପା କୁହନ୍ତି ମା ପାଣି ଗ୍ଲାସ ଟିକେ ଦିଏ ତ, ସମୟ ନାହିଁ, ମୁଁ ଏବେ କୋର୍ଟରୁ ଆସିଲି, କଲେଜରୁ ଆସିଲି, ମୋର ବି ସମୟ ଅଛି। ଯେତେବେଳେ ଆପଣଙ୍କୁ ଖାସ ହଉଥିଲା ଆଜ୍ଞା, ଯେତେବେଳେ ଆପଣଙ୍କୁ ଜ୍ୱର ହଉଥିଲା ଆଜ୍ଞା, ସେ ବାପା ଆପଣଙ୍କୁ ପାଣି ପିଏଇଛନ୍ତି। ସେ ବାପା ଆପଣ ମାନଙ୍କୁ କଣ କରୁଛନ୍ତି? ପାଣି ପିଏଇଛନ୍ତି। ସେଥିପାଇଁ ବାପା ମାଙ୍କୁ କେବେ ଅଭିଶାପ ଦିଅନ୍ତୁ ନାହିଁ। ଦେଖନ୍ତୁ, ଆଜି ଯୋଉମାନେ ବାପା ମାଙ୍କୁ ବାଡେଇଛନ୍ତି, ବାପା ମାକୁ ଗାଳି କରୁଛନ୍ତି, ସେମାନଙ୍କର ଲାଇଫ କେବେ ବି ବଦଳେ ନାହିଁ। ବେଳେ ବେଳେ ମୁଁ ମା ମାନଙ୍କୁ ଦେଖେ, ଯେତେବେଳେ ପିଲାମାନେ ବାହା ହେଇଯାଆନ୍ତି ବା ବିବାହ ହେଇଯାଆନ୍ତି, ତାଙ୍କର ପିତା ମାତାକୁ କଣ କରନ୍ତି? ଗାଳି କରନ୍ତି। ଏ ମା ଖାଇଲେ ତ ଝାଡା ଏକା ଫେରୁଛି, ଇଏ ଖାଇ ପାରୁନାହିଁ, ଆକୁ କମ ଖାଦ୍ୟ ଦିଅ, ଏ ଝାଡା ଫେରୁଛି। ବାପାକୁ ବି ସେମିତି।
जदि से माने जदि हिसाब करदेले बोले से मानकु गाली मन रखंतु आपण जेने से पिसाब बापांक पाखर करूथिले मन रखंतु से झाड़ा आपण बापा पाखरे बसुथिले से बापा मा आपण को एबे पाड़े नाहंती मोर पुओ कोइकी गेल करंती आज हमर प्रिय लोक माने आज से अवस्था नाहंती देखंतु आज माँ खाई पारुनी बोले से मानकु लागी जेतेबेले माँ को बापा मते टिके माछ खाइबार आवश्यक अछि एई तो माछ खा ना तोते झाड़ा फेरुची तते बांती आसुची तू बहुत गिनी गिना करूचु बाबू तमे दिने खाउथलो खाइकी याडे सियाडे घांटुथलो सेटा मन पडु नाही आज हेलो आज जब सेटा आपण मन पडु नाही जे आपण घांटी के सब पकई दउथले मोर पिला कोई के से सब सफा सुतरा करथले माँ जदि माछ खाई पाउ नाही कंटा अछि तो एंदे उपाय करो जे कंटा काढ़ी के ताकू फ्राई करके दियो उपाय तो अछि ना कंटा काढ़ी के ताकू दियो जो माछर कंटा नाही सेटा को आनी के फ्राई करके दियो ता तो उपाय अछि जदि मांस हाड़ अछि जदि बोनलेस आनी के दियो तमे बोनलेस रोल खाई परछो तो हेलो तमे बोनलेस रोल खाउछो के नाही चामड़ी चामड़ी करके ए चामड़ा महापुर माने खाउछो के नाही ना खाऊ ना बोनलेस रोल हेलो चामड़ा महापुर माने 40 टका दे के बोनलेस रोल दियो चिल्ली टिके पकाओ बापा माँ को आनी के देवा बारे कष्ट नाही कि हाड़ अछि प्रभु भी तुम हाड़ काट देबे देखंतु मन रखंतु चमड़ा चमड़ी माने हेलो बापा माँ को जदि आपण देई पार नांती तमे माने मैं भल रोल खाइबो नाही कि चाउमिन घांटी के दियो आज्ञा हाड़ पड़बो नाही 40 टका न 50 टका नियो सेमती भी बापा माँ को आनी के दियंतु आजिकाली शाशु शशुर मान को एमाने प्रथमे खाईदेबे शाशु शशुर पाई खाइबा को रखिबे नाही नाही आज्ञा आपन को शाशु शशुर भी आपन को बापा माँ अटंती आपण जेंति खाइबा को आणुचंती आपन को शाशु शशुर पाई सेमति खाइबा को आणंतु ସେମାନେ ବି ଆପଣଙ୍କ ବାପା ମା ଅଟନ୍ତି ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ ବାପା ମା କଣ କରନ୍ତି ନାଇଁ ନାଇଁ ମୁଁ ଖାଉ ନାହିଁ ତୁ ଖା କାହିଁକି କହୁଛନ୍ତି ଆଜି ଟିକେ ବୁଝନ୍ତୁ ମୁଁ ଖାଇବିନି ତୁ ଖା ତୋ ପାଇଁ ଆଣି ଦେଇଛି ମୁଁ ଆଜି ବି ଆମେ ଆମର ବାପା ମା ଲାଗି ଆଣିବାକୁ ଅଛି ଆଜି ଆମ ବାପା ମା ଲାଗି ଆମେ ଆଣିବାକୁ ଅଛି ମୋର ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ ବାପା ମା ଯୋଉ प्रभु ମାନଙ୍କୁ आशीर्वाद तौर पर प्रभु ମାନଙ୍କୁ ଦେଇଛନ୍ତି ନା ବହୁତ ବହୁତ କମ ଲୋକ ଅଟନ୍ତି ଯେ ବାପା ମାର ପ୍ରେମ ଆଜି ବୁଝନ୍ତି ଯାହାର ବାପା ମା ନାହାନ୍ତି ତାକୁ ପଚାରନ୍ତୁ ସେ କେତେ ଦୁଃଖ ଅନୁଭବ କରୁଥିବ ଯାହାର ବାପା ମା ନାହିଁ ତାକୁ ଥରେ ପଚାରନ୍ତୁ ସେ କଣ ଅନୁଭବ କରୁଥିବ ମୋର ବାପା ଥିଲେ ମୋର ସ୍କୁଲ କୁ ଆସିଥାନ୍ତା ମୋର ବାପା ଥିଲେ ମୋର ମା ଥିଲେ ମୋର ସ୍କୁଲ କୁ ମୋର ଆସିଥାନ୍ତା ଆଜି ଦେଖନ୍ତୁ ଅନାଥ ପିଲାମାନଙ୍କୁ ଯେ ସମସ୍ତେ स्कूल रे तांगा बापा माँ आसंती एमानकर बापा माँ नाहंती जहार बापा माँ अछंती काइंडली सेमान को रेस्पेक्ट दियंतु सेमान को केबे अभिशाप दियंतु ना किंतु आपण भी पिला छुआ जन्म करचंती मन रखंतु ए क्रिसमस समय रे विशेष करी बापा माँ को रेस्पेक्ट दियंतु बापा माँ को सदा बेले सेमान को स्नेह करंतु काहे तांकर आशीर्वाद ना गोटे देश को आपण अधिकार करेंगे तो प्राइम मिनिस्टर आपन को लेखिक देले भी आपण अधिकार करि परिबे नाही को मंत्री भी आपन देले अधिकार करि पाने किंतु बापा मार आशीर्वाद आपण देश अधिकार करेंगे एटा परमेश्वर को प्रतिज्ञा अटे हालेलुया आज सकाळ उठिले हमर पिला माने कोन करंती मॉर्निंग वॉक जानती किंतु जानती ठंडा दिने जाउंती कि नहीं जाउचंदी कि नहीं ना जाउनांती जाउचो सकाळ उठले मॉर्निंग वॉक सूट फूट पिंदिकी बॉडी को एक्सरसाइज करिया पे आमे कोन करथाउ जाइथाउ पुओ टिके चा टिके बने दे थो परा मो मॉर्निंग वॉक जाई के आस्ताउ नहीं कि केंद कहूछु आमे थो टिके मो मॉर्निंग वॉक करिके आसला पर आपन को चा देबी आपण पी दियो जो मु जाउची मोर काम मु बिजी अछि मते तमे डाकु सकाळू कहबो नाही कि केते बेले आपण सकाळे कांदुथिले
ଯେତେବେଳେ ସକାଳେ ଆପଣ ମାନେ ବସିକି ଆପଣ ମାନେ ଯୁଆଡେ ବି କଣ କରୁଥିଲେ ସକାଳ ସେମାନଙ୍କ ନିଦ ଭାଙ୍ଗି ଯାଉଥିଲା ମୋର ପିଲା ଆଜି କୁଆଡେ ଅଛି ପରା। ଆପଣଙ୍କ ଏକ୍ଜାମ ସମୟରେ କିଏ ଆପଣଙ୍କୁ ଡାକ ପକେଇକି ଉଠଉଛି ବାବୁ ଉଠେ ଉଠେ ଏକ୍ଜାମ ଅଛି ହ୍ୟାଲୋ କିଏ ଉଠଉଛନ୍ତି? ସେଇ ବାପା ମା ଅଟନ୍ତି। ଆପଣଙ୍କୁ ଯୋଉ 98 ଯୋଉ ଆଣୁନ 98 କି 67 ସେମାନଙ୍କର ବଳିଦାନ ଅଟନ୍ତି। ଆପଣ ତ ଷଣ୍ଡ ଭଳିଆ ଶୋଇଥିବ ସେ ଷଣ୍ଡ ବଢିଆ ଶୋଉଥିବ ତମ ଜିନିଷ ହଉଥିବ ସେ ଷଣ୍ଡକୁ ଉଠେଇବା ପାଇଁ ବାପା ମା ଆପଣ ମାନଙ୍କୁ ସାହାଯ୍ୟ କରୁଛନ୍ତି। ମନେ ରଖନ୍ତୁ ବାପା ମାକୁ କେବେ ଅଭିଶାପ ଦିଅନ୍ତୁ ନାହିଁ। ସେମାନଙ୍କ ଅଭିଶାପ ବଦଳରେ ସେମାନେ ପାଖରେ ବସିକି ଟିକେ ପଦେ କଥା ଶୁଣନ୍ତୁ ସେ କଣ କହିବାକୁ ଚାହାନ୍ତି। ଆମ ପାଖରେ ଆଜି ସମୟ ନାହିଁ। ଆଜି ଗାର୍ଲଫ୍ରେଣ୍ଡ ର କଥା ଶୁଣିବା ପାଇଁ ବହୁତ ସମୟ ଅଛି ନାଇଁ କି ବୟଫ୍ରେଣ୍ଡ ର କଥା ଶୁଣିବା ପାଇଁ ବହୁତ ସମୟ ଅଛି। ଆମର ପିଲାମାନେ ଆମ ଯୁବା ଯୁବତୀ ମାନେ ଏ ଚେମ୍ବଡା ଚେମ୍ବଡି ମାନେ ବାପା ମାର କଥା ଶୁଣ ଯେ ତମେ ଆଶୀର୍ବାଦ ପାଇବ। ବୟଫ୍ରେଣ୍ଡ ଫୋନ କଲା ବେଳେ ଘୋଡା ଗାଡିରେ ବସିକି ଭୁର୍ର କିନା ପଳେଇବ ଫିଲ୍ମ ଦେଖିବା ପାଇଁ ପୁଷ୍ପା ଝୁକେगा ନାହିଁ ଏଟା ବାପା ଏଠି ଝୁକି ଯାଉ ହ୍ୟାଲୋ ନାଇଁ କି पुष्पा झुकेगा नहीं लास्ट को प्रभु तुमको झुकाई दब मन रखित जे बापा मार सेवा करना ना प्रभु तुमको झुकाई दब मन रखित। कॉलेज सांग मान डाकिले टाइम अच्छी बापा मार गोड़ चिपिया पे समय नहीं बापा मार सेवा करने समय नहीं बापार पदे कथा शुणा पे समय नहीं सकाल उठले जानू गुड मॉर्निंग समय अच्छी बापार सेवा करने समय नहीं जानू माने हेलो क्रिसमस आउची जानू माने चर्च को जाइए भी बॉयफ्रेंड को डाकी थे जानू माने भी डेंजर जानू माने हमर जानू माने आ जना माने भी सेमती एका क्रिसमस आसिलानी मो पाई कौन गिफ्ट दब हेलो ये जानू जना माने को भी प्रभु देखुचंती मन रखिथ पिता मां ये ट्रेन पळाइला यार कोड गुटे हेलो मोर प्रिय लोक माने आज युवा अवस्था युवती अवस्था पिता माता को सम्मान करंतु सेमान कथा टिके शुणु आपन किछि देवा को दरकार पड़िबो नै ताका पाखर बसी कथा टिके शुणु आज्ञा मोर रियली मोर निजर कथा कहूची मोर बापा 2 वर्ष हैला आज पर्यंत ठीक रे चली पाउ नांती तांको वन साइड पैरालाइज हो जाइछि मो निजर कथा कहूची मो कार कथा कहू नै प्रतिदिन मो से पाखे बस कथा होती बापा तुमको कौन दरकार आज पर्यंत 32 एज है बापा को केबे भी उच्च आवाज से कथा ही नहीं मो रियल कथा मु आपण मानको कहूची किंतु से प्रभु को जानी नांती आजिकाली तो पिला मान तो सेमती नांती गोटे दिन 2 दिन से सेवा कले बहुत सेवा कला भाया मते प्रभु सुजोग देइचंदी मोर बापा मार सेवा करिया मते मो प्रभु को धन्यवाद देबी मु से कथा को मन पकाए दिने मोर सेवा से करुले आज भी आपण जेते बड़ भी पदवी थांतु ना कहीं बापा मार सेवा करंतु बापा मार सेवा करंतु मोर प्रिय लोक माने आपण जदि किए जदि गाली करचंती बापा जाई कि छिड़ा हो नै कि किए जदि आपण को पिटुचंती बापा जाई कि छिड़ा होचंती बापा आ मां अटंती हाथ धरिकी चलेवा लोक किए अटंती बापा मां आज पूरा उल्टा आज पूरा उल्टा आज हाथ धरिकी किए नौचंती ना बॉयफ्रेंड आज हाथ धरिकी किए नौचंती गर्लफ्रेंड साक्षी दिया दी हो जाउछन नै कि तुम बिना बंचीबिनी तुम बिना मरबिनी लास्ट को बंचुची लास्ट को एमती माड दउची जे कहंतु नाही विवाह हला पर तो भयंकर माड दउची ताको आ बंचीबिनी एगा कहूची बिना स्वार्थ रे प्रेम करिबा लोक बापा मां अटंती बिना स्वार्थ रे जे आपन को प्रेम करचंती से बापा मां अटंती मन रखंतु एटा
ତାଙ୍କୁ ଯଦି କାଶ ହଉଛି ନାଇଁ ମେଡିସିନ ଦରକାର ନାହିଁ ମୋର ଖାସ ଠିକ ହେଇଯିବ କିଏ କହୁଛନ୍ତି ଆପଣଙ୍କର ବାପା ମା। ଯଦି ଜ୍ୱର ହଉଛି ବାପା ନାଇଁ ମତେ ଜ୍ୱର ହେଇଛି ମୁଁ ଠିକ ହେଇଯିବି ଖାଇଲେ ଠିକ ହେଇଯିବି ମେଡିସିନ ମାଗୁନାହାନ୍ତି। ଆପଣ ଭାବି ଦିଅନ୍ତୁ ଯେ ଆପଣଙ୍କୁ କେତେ ପ୍ରେମ କରୁଛନ୍ତି। ଯଦି ଜଗତର ଯଦି ମୁଣ୍ଡ ଟେକି ଚାଲୁଛନ୍ତି ସେ ବାପା ମାର ଆଶୀର୍ବାଦ ଅଟେ। କାହିଁକି ଏ ଜୁମରେ ବାପା ମାଙ୍କୁ ଅନେକ ପିଲାମାନେ ରେସପେକ୍ଟ ଦଉନାହାନ୍ତି। ଆଜିକାଲି ପିଲାମାନେ ବହୁତ ଭୟଙ୍କର ଭାବରେ ବାପା ମାକୁ ଭୟଙ୍କର ଗାଳି ତାଙ୍କର ଦୀପ୍ତି କେମିତି ଲିଭାଯିବ ଅନ୍ଧକାରର ପ୍ରଦୀପ ଲିଭାଯିବ ସେମାନଙ୍କର ଜୀବନ ଅନ୍ଧକାରରେ ହିଁ ଯିବ। 2020ରେ ଯଦି ବାପାଙ୍କର ସେବା କରୁନାହାନ୍ତି 2021ରେ ଯଦି ସେବା କରୁନାହାନ୍ତି 2022ରେ ଯଦି ସେବା କରୁନାହାନ୍ତି ପ୍ରଭୁ 2024ରେ ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରଭୁ ସୁଯୋଗ ଦଉଛନ୍ତି। ଏ ମାସ ସବୁଦିନ ପାଇଁ ପରମେଶ୍ୱରଙ୍କୁ ବାକ୍ୟ ଶୁଣିକି ଆପଣ ମାନେ ଯଦି ବାପା ମାର ସେବା କରନ୍ତି ଆଗାମୀ ବର୍ଷ ଆପଣ ଲାଗି ଆଶୀର୍ବାଦ ଅଟେ। ମନେ ରଖନ୍ତୁ ବାପା ମାକୁ ଆଜି ଟିକେ ଚା ବନେଇକି ଦେଇଛନ୍ତି। ଆଜି ହ୍ୟାଲୋ ଚା ବନେଇକି ଦେଇଛନ୍ତି ନା ବାପା ମା ଆପଣଙ୍କୁ ଆଇ ଉଠେଇକି ଚା ଦେଇଛନ୍ତି ଆଉ ବ୍ରେଡ କଦଳୀ ଅଣ୍ଡା ଖାଇବାକୁ ଦେଇଛନ୍ତି କେବେ ଦେଇନାହାନ୍ତି। ସେଥିପାଇଁ ମୋର ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ ବାପା ମାକୁ ରେସପେକ୍ଟ ଦିଅନ୍ତୁ ନହେଲେ ଆପଣଙ୍କ ଜୀବନ ପୁରା ଅନ୍ଧକାର ହିଁ ହବ। ଆପଣ ବି ଦିନେ ବାପା ମା ହେବେ ମନେ ରଖନ୍ତୁ। ସେତେବେଳେ କେମିତି ଲାଗିବ ଯେ ସେତେବେଳେ ଜଣା ପଡିବ। ମନେ ରଖନ୍ତୁ ବାପା ମାକୁ ପ୍ରତି ସେକେଣ୍ଡ ରେସପେକ୍ଟ ଦିଅନ୍ତୁ। କଣ ହେଲା ପଚାରନ୍ତୁ ବାପା ମା ପାଖରେ ବସିକି କଣ ହେଲା ପଚାରନ୍ତୁ ବାପାକୁ ଯାଇକି ମାଙ୍କୁ ଯାଇ ପଚାରନ୍ତୁ ମା କଣ ଆବଶ୍ୟକ ଅଛି। ଖୁସିରେ ପଚାରନ୍ତୁ ରାଗିକି ପଚାରନ୍ତୁ ନାହିଁ କେବେ ବି ଖୁସିରେ ପଚାରନ୍ତୁ। ସେମାନେ ଯୋଉଟା ବି କରନ୍ତୁ ସେମାନଙ୍କ ଛୋଟ ପିଲା ଭାବି ସେମାନେ ଆପଣ ଗ୍ରହଣ କରନ୍ତୁ। ଯେତେବେଳେ ଆପଣ ଛୋଟ ଥିଲା ବେଳେ ବାପା ଏତେ କାମ କରିକି ଆସେ ଯେତେବେଳେ ଆପଣଙ୍କୁ ଦେଖେ ନା ଖୁସି ହେଇଯାଏ। ସମସ୍ତର ଚିନ୍ତା ଛାଡିକି କଣ ହେଇଯାଏ ଖୁସି ହେଇଯାଏ। କାହିଁକି ମୋର ପୁଅ ଖେଳୁଛି କହିକି ତାକୁ ଟିକେ ଗେଲ କରିଦିଅନ୍ତି ନାଇଁ କି ମୋର ଝିଅ କହିକି ଗେଲ କରିଦିଅନ୍ତି। ସେମିତି ସେଇ ସମୟ ତାଙ୍କର ବି ଆସିଲାଣି ଆପଣ ସେମିତି ତାଙ୍କର ବ୍ୟବହାର କରନ୍ତୁ। ଆପଣ ଯୋଉଠି ବି ଯାଆନ୍ତୁ ବାପା ମାକୁ ଟିକେ କଥା ହୁଅନ୍ତୁ। ବାପା ମାଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ଟାଇମ ସ୍ପେଣ୍ଡ କରନ୍ତୁ। ବାପା ମାକୁ ନେଇକି ବି ଯାଆନ୍ତୁ କୁଆଡେ ବୁଲିବା ପାଇଁ। ସେମାନେ ବି ଆଶା କରନ୍ତି ମୋ ପୁଅ ମତେ ଟିକେ ଆସିକି ନେବେ ମୋର ଛୁଆ ମତେ ଟିକେ ବୁଲେଇ ନବ ମୋର ଛୁଆ ମତେ ଟିକେ ଆଜି ଗୋଟେ ଡ୍ରେସ କିଣିଦବ ବୋଧେ ମୋ ଛୁଆ ମତେ ଟିକେ ହୋଟେଲରେ ଆଜି ଟିକେ ଖୁଆଇଦବ ପରା ଟିକେ ସେମାନେ ଟିକେ ଭାବନ୍ତି। ଆପଣଙ୍କୁ ଟିକେ ପରିଶ୍ରମ କରିବାକୁ ପଡିବ। ଆପଣ ଯୁଆଡେ ଯାଉଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ନେଇକି ଯାଆନ୍ତୁ। ଯଦି ହେଇପାରୁନି ବହୁତ କଣ୍ଡିସନ ଖରାପ ବୋଲେ ଘରେ ରଖନ୍ତୁ। ତାଙ୍କର ଜୀବନ ଥିଲା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତାଙ୍କର ସେବା କରନ୍ତୁ। ମୋର ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ ଆପଣ ବିଶ୍ୱାସ କରନ୍ତୁ ବହୁତ ଆଶୀର୍ବାଦ ଆପଣଙ୍କର ଜୀବନ ଗତିବାକୁ ଯାଉଛି। ବହୁତ ବହୁତ ଆଶୀର୍ବାଦ ଆପଣଙ୍କ ଲାଇଫରେ ବଦଳିବାକୁ ଯାଉଛି। ଆପଣଙ୍କ ସ୍ତ୍ରୀ ଆପଣଙ୍କ ହଜବେଣ୍ଡ ଆପଣଙ୍କ ସ୍ତ୍ରୀ ଆପଣଙ୍କୁ ଛାଡି ଦେଇ ପାରନ୍ତି କିନ୍ତୁ ବାପା ମା ଆପଣଙ୍କୁ କେବେ ଛାଡିବେ ନାହିଁ। ମନେ ରଖନ୍ତୁ କେବେ ବି ଆପଣଙ୍କୁ ଛାଡିବେନି। ଯେ ବିବାହ ହେଇଥିବା ସ୍ତ୍ରୀ ହଉ ବିବାହ ହେଇଥିବା ହଜବେଣ୍ଡ ହଉ ଆପଣଙ୍କ ହାତ ଛାଡି ଚାଲି ପାରନ୍ତି କିନ୍ତୁ ବାପା ଝଡା ମା ଆପଣଙ୍କୁ କେବେ ଛାଡିବେ ନାହିଁ। ଆପଣ ଯେତେ ଭୁଲ କଲେ ବି ମୋର ପୁଅ ମୋର ମା ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରଥମେ ସେ ଆଲିଙ୍ଗନ କରନ୍ତି। ଯେମିତି ଅପୟ ପୁତ୍ର ଯେତେବେଳେ ସେ ଚାଲିଗଲା ତାକୁ ଯାଇକି କିଛି ଦେଖିଲାନି ମୋର ପୁଅ ଟଙ୍କା ସରେଇ ଦେଇଛି ମୋ ଟଙ୍କା ସରି ଯାଇଛି ସେଟାକୁ ଦେଖିଲାନି ମୋ ପୁଅ ଆଜି ଫେରି ଆସିଛି କହିକି ଦୌଡିକି ଯାଇକି ତାକୁ ଆଲିଙ୍ଗନ କରଲା। ସିଏ ବାପା ମାର ପ୍ରେମ ଅଟେ ଆଜ୍ଞା। ପୁରାତନ ନିୟମ ଦେଖନ୍ତୁ ଯିଏ ପାପ କଲା ତାକୁ ପଥର ମାରିବା ପାଇଁ କୁହନ୍ତି। ବାପା ଜାଣିଥିଲେ ଯେ ପାପ କରିବା ଲୋକମାନଙ୍କୁ ପଥର ମାରନ୍ତି ତା ପୂର୍ବରୁ ବାପା ଯାଇ ତାକୁ ଆଲିଙ୍ଗନ କରୁଛି କାହିଁକି ମୋ ପିଲାମାନଙ୍କୁ କିଏ ପଥର ନ ମାରୁ କହିଛି। ସେଥିପାଇଁ ଆପଣ ବାପା ମାଙ୍କୁ କେବେ ବି ତୁଚ୍ଛ କରନ୍ତୁ ନାହିଁ। ସମୟ ଅଛି ସେମାନଙ୍କ ପାଖରେ କଥା ହୁଅନ୍ତୁ। ହେଇସାଲ
କଲସ୍ୟ 3:20 ଟିକେ ପଢନ୍ତୁ। କଲସ୍ୟ 3:20। हे ପିଲାମାନେ ସମସ୍ତ ବିଷୟରେ ପିତାମାତାଙ୍କର ଆଜ୍ଞାବହ ହୁଅ, କାରଣ ଏହା ପ୍ରଭୁଙ୍କ ସହଭାଗିତାରେ ସନ୍ତୋଷଜନକ ବ୍ୟବହାର। ଆମେନ୍। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ପିଲାମାନେ କଣ କରିବାର ଅଛି? ଆଜ୍ଞା ମାନୁଛୁ ଆଜି ଆମେ ନା ଗାଳି କରୁଛୁ? ମାନୁଛ ଆଜ୍ଞା ଆଜି? କୋଉ ଆଜ୍ଞା ମାନୁଛ? ମୋର ଯୁବା ଯୁବତୀ ମାନେ ବାପା ମାର କୋଉ ଆଜ୍ଞା ମାନୁଛନ୍ତି? ବିବାହିତା ସ୍ତ୍ରୀ ଅବିବାହିତା ପୁଅ ମାନଙ୍କୁ ବି ମୁଁ ପଚାରୁଛି ଆଜି, ଆପଣ ଶାଶୁ ଶ୍ୱଶୁର କଥା ମାନୁଛନ୍ତି? ଶାଶୁକୁ ଆଇ ଝଗଡା କରୁଥିବ, ପ୍ରଭୁ ଦୟା କର, ମୋର ପ୍ରାର୍ଥନା ଶୁଣ ରାଜା, ମୋର ପ୍ରାର୍ଥନାକୁ ଶୁଣ ରାଜା କହିକି ପ୍ରାର୍ଥନା କରୁଥିବ। ଇଆଡେ ଶାଶୁ ତଳେ ଝଗଡା ହଉଥିବ, ଶାଶୁକୁ ଗାଳି କରିକି ଆସିଥିବ, ଶାଶୁକୁ ଲାତ ମାରିକି ଆସିଥିବ, ଶାଶୁକୁ ଥୁବଡା ମାରୁଥିବ, ତାର ଯୀଶୁ ରାଜାକୁ ଡାକୁଥିବ। ସେ ରାଜା ବି ବଡ ଭୟଙ୍କର ରାଜା ସିଏ। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ସେ ରାଜା ବି ବଡ ଭୟଙ୍କର ରାଜା ଅଟେ ସିଏ। ସେ ସବୁ ଦେଖନ୍ତି। ତମେ ଯାହାକୁ ଲାତ ମାରୁଛ, ଯାହାକୁ ତମେ ଖୁନ୍ଦା ମାରୁଛ, ଯାହାକୁ ତମେ ଥାଳି ଫିଙ୍ଗିକି ଦଉଛ, ଯାହାକୁ ତମେ ଅଣଦେଖା କରୁଛ, ସେ ରାଜା ବି ତମକୁ ଦେଖୁଛନ୍ତି। ଏ ପିଲାମାନେ ବାପା ମାର କଥା ଶୁଣ। ଯେ ବାପା ମାର କଥା ଶୁଣୁନାହାନ୍ତି, ସେ ପରମେଶ୍ୱର କଥା ଶୁଣିବାକୁ କଣ ଗ୍ୟାରେଣ୍ଟି ଅଛି? ଗ୍ୟାରେଣ୍ଟି ଅଛି? ମତେ ତ ଲାଗୁନାହିଁ, ଆପଣଙ୍କୁ ଲାଗୁଥିବ ବୋଧେ। ଯେ ପିତାମାତାର କଥା ଶୁଣୁନାହାନ୍ତି, ବାପା ମାର କଥା ଶୁଣିବେ ନାହିଁ, ପରମେଶ୍ୱର କଥା ଶୁଣିବେ ସେ କେବେ? ଯେ ପିତାମାତାଙ୍କର କଥା ଶୁଣନ୍ତି, ଯେ ପିତାମାତାଙ୍କର ଆଜ୍ଞା ପାଳନ କରନ୍ତି, ସେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କୁ ବି ଆଜ୍ଞା ପାଳନ କରିବେ। ଯଦି ବାପା ମା ଆଜି ଯଦି ତମେ ଛାଡିଛ, ଆଜି ହିଁ ସମୟ ଆପଣ ପାଖରେ ଅଛି। ବର୍ତ୍ତମାନ ସମୟ, କାଲିକି ସେମାନେ ଯଦି ଚାଲିଗଲେ, ଆପଣ କେତେ ଖାଇବାକୁ ଆଣିଲେ ବି, କେତେ ବିସ୍କେଟ ଆଣିଲେ ବି ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ନଥିବେ। ହିନ୍ଦୁ ଲୋକମାନେ ଦେଖନ୍ତୁ, ଯେତେବେଳେ ତାଙ୍କର ବାପା ମା ଚାଲି ଯାଆନ୍ତି, ସେମାନଙ୍କୁ ଯେତେବେଳେ ଚା ପିଇବେ, ଚା ଟିକେ ଛଡେଇବେ, ବିସ୍କୁଟ ଖାଇବେ, ବିସ୍କୁଟ ଛଡେଇବେ, ନାଇଁ କି? ଭାତ ଖାଇଲା ବେଳେ ଭାତ ଟିକେ ଛଡେଇବେ। ଛଡଉଛନ୍ତି କି ନା ହିନ୍ଦୁ ଲୋକମାନେ? ଆପଣ ଦେଖିଥିବେ। ବଞ୍ଚିଲା ବେଳେ ତ ବିସ୍କୁଟ ଦେଲ ନାହିଁ, ବଞ୍ଚିଲା ବେଳେ ତ ଚା ଟିକେ ଦେଲ ନାହିଁ, ବଞ୍ଚିଲା ବେଳେ ତ ଭଲରେ ଖାଇବାକୁ ଦେଲ ଟିକେ, ଆଉ ମଲା ପରେ ଦେଲେ ମାନେ ଖାଇବେ ପୁଣି। ମନେ ରଖନ୍ତୁ, ବଞ୍ଚିଲା ସମୟରେ ବାପା ମାର ସେବା କରନ୍ତୁ। ୱାଣ୍ଡରଫୁଲ ଅପରଚୁନିଟି ପ୍ରଭୁ ଆପଣମାନଙ୍କୁ ଦେଇଛନ୍ତି। ପଚାରନ୍ତୁ, ବାପା ଆଜି ତମର କଣ ଆବଶ୍ୟକ ଅଛି? ଆପଣ ପାଖରେ ଯଦି ପଇସା ନାହିଁ, ବାପା ଜାଣନ୍ତି। ଆପଣ ଯଦି ଖାଇନାହାନ୍ତି, ମା ଆପଣଙ୍କର ମୁହଁ ଦେଖି ଜାଣି ଦିଅନ୍ତି ମୋର ଝିଅ ଖାଇନାହିଁ କହିକି। କିଏ? ସେ ବାପା ମା ଅଟନ୍ତି। ପିଲାମାନେ ବାପା ମାଙ୍କର ଆଜ୍ଞା ପାଳନ କରନ୍ତୁ। ଆଜି ଆମ ଜଗତର ସମସ୍ତ ଆଜ୍ଞା ପାଳନ କଲେ। ପ୍ରଭୁ ଦେଲେ 10 ଆଜ୍ଞା। 10 ଆଜ୍ଞାର ବାପା ମାର ଗୋଟେ ଆଜ୍ଞା ପାଳନ କରନ୍ତୁ। ପ୍ରଭୁ 10 ଆଜ୍ଞା ଦେଲେ। 10 ଆଜ୍ଞା ଆପଣ ଘୋଷି ଦେଇଛନ୍ତି, ସତ କଥା। 10 ଆଜ୍ଞା ଆପଣ ପାଳନ କରୁଛନ୍ତି, ସତ କଥା। ବାପା ମାର ଆଜ୍ଞା ପାଳନ କର। କେତେ ଜଣ ଆଜି ବାପା ମାର ପାଳନ କରୁଛନ୍ତି, ଆଜ୍ଞାକୁ ପାଳନ କରୁଛନ୍ତି? ମନେ ରଖନ୍ତୁ, ଆପଣଙ୍କର ସମସ୍ତେ ଆପଣଙ୍କର ହାତ ଛାଡି ପାରନ୍ତି, ସମସ୍ତେ ଅଧା ବାଟରେ ଆପଣଙ୍କୁ ଛାଡିକି ଚାଲିଯିବେ, ବାପା ମା ଆପଣଙ୍କୁ ଛାଡିବେ ନାହିଁ। ଟିଉସନ ଯେତେବେଳେ ଆପଣ ଯାଇଥିବେ, ବାପା ଅଧଘଣ୍ଟା ପୂର୍ବରୁ ଯାଇକି ଟିଉସନ ପାଖରେ ଜଗିଥିବ, ମୋର ଝିଅ ଆସିବ ପରା। ଏ ସ୍କୁଲରେ ଯେତେବେଳେ ଆପଣ ଯାଉଥିବେ, 4ଟା ନହବା ପୂର୍ବରୁ 3:45 ଯାଇ ଜଗନ୍ତି, ସେଇ ବାପା ଅଟନ୍ତି। ଆଉ କେମିତି ପଛପଟରେ ଗାଡିରେ ବସେଇକି ଆପଣ ମାନଙ୍କୁ ଆଣନ୍ତି, ସାଇକେଲରେ ବସେଇକି ଆପଣ ମାନଙ୍କୁ ଆଣନ୍ତି। ଯେତେବେଳେ ବାପା ଯାତ୍ରା ହବ, ବାପା ପିଲାମାନଙ୍କୁ ଖାନ୍ଦରେ ବସେଇକି ବୁଲାନ୍ତି, ଚକୋଲେଟ ଖିଆଇ ଦିଅନ୍ତି। ଆଜି ସେ ବାପା ମାଙ୍କୁ ଆଜି ଆପଣ ଭୁଲି ଯାଉଛନ୍ତି। ବାପା ଖାତା ଦରକାର, ବାପା ଖାତା ଆଣନ୍ତି। ବାପା ପେନ୍ ଦରକାର, ବାପା ପେନ୍ ଆଣନ୍ତି। ମା ମତେ ଭୋକ ଲାଗୁଛି, ମା ମତେ ଖାଇବାକୁ ଦେ।
ହାଣ୍ଡିରେ ଭାତ ନଥିଲେ ବି ଆପଣ ମାନଙ୍କୁ ଖାଇବାକୁ ଦିଅନ୍ତି, ସେ ହେଲା ବାପା ମା ଅଟନ୍ତି। ମନେ ରଖନ୍ତୁ, ବାପା ମାଙ୍କର ସେବା କରନ୍ତୁ ମୋର ପ୍ରିୟ ଲୋକମାନେ। ଆଜି ଆପଣ ଅନେକ ଅନେକ ଲୋକମାନଙ୍କର ସେବା କରନ୍ତି, ଗୁରୁଜନ ମାନଙ୍କର ଯାଇକି ମୁଣ୍ଡିଆ ମାରନ୍ତି, ବାପା ମାର ସେବା କରନ୍ତୁ। ସେ ଆପଣଙ୍କୁ ଦେଖୁଛନ୍ତି। ଯାକୁବ ଯେତେବେଳେ ଯେତେବେଳେ ଆଶୀର୍ବାଦ ମାଗିଲେ, ସେ ବାପା କହିଲେ ମୁଁ ମରିବା ପୂର୍ବରୁ ମୁଁ ତୁମକୁ ଟିକେ ଆଶୀର୍ବାଦ କରିବି। ସେମିତି ବାପା ମାଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ବହୁତ ବହୁତ ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ କାର୍ଯ୍ୟ ସାଧକ ହବ। ଯେତେବେଳେ ପିଲାମାନେ ଏକ୍ଜାମ ଦେବାକୁ ଯାଆନ୍ତି, ବାପା ମାଙ୍କର ଗୋଡକୁ ପ୍ରଣାମ କରିକି ଯାଆନ୍ତି କି ନାଇଁ? କଣ ପାଇଁ ଯାଆନ୍ତି? ଯେତେବେଳେ ବାପା ମାଙ୍କୁ ଯେତେବେଳେ ଘରକୁ ଆସନ୍ତି, ବାପା ମାଙ୍କୁ ପ୍ରଣାମ କରନ୍ତି, କଣ ପାଇଁ କରନ୍ତି? ମନେ ରଖନ୍ତୁ, ତାଙ୍କର ଆଜ୍ଞା ପାଳନ କରନ୍ତୁ। ତାଙ୍କ ଠାରେ ବସିକି ତାଙ୍କର କଥା ଟିକେ ଶୁଣନ୍ତୁ, ଗାଳି କରିବାର ଛାଡନ୍ତୁ। ଆଜ୍ଞା, ଗାଳି କରିବାକୁ ଛାଡନ୍ତୁ। ଆପଣ ସେବା କରୁଛନ୍ତି ସତ କଥା, ବାପା ମା ବି ଆପଣ ବଞ୍ଚିଛନ୍ତି, ତାଙ୍କ ଲାଗି ବି ଟିକେ ଆପଣ ସମୟ ଦିଅନ୍ତୁ। ସେବା ସେବା ତ ବହୁତ ଦିନ ସେବା ଆସିବ। ବାପା ମାଙ୍କର ଯୋଉମାନେ ସେବା କରନ୍ତି, ସେମାନେ ଗୋଟେ ଲେଖା ହେଇଛି ଦେଶ ଅଧିକାର କରିବେ। ମାଥ୍ୟୁ 15:4 ଟିକେ ପଢନ୍ତୁ। ମାଥ୍ୟୁ 15:4 ଟିକେ ପଢନ୍ତୁ। ପଢନ୍ତୁ କିଏ ମାଥ୍ୟୁ 15:4। ଈଶ୍ୱର ତ କହିଅଛନ୍ତି, ପିତାମାତାଙ୍କୁ ସମାଦର କର, ଆଉ ଯେ କି ପିତା କି ମାତାଙ୍କୁ ଅଭିଶାପ ଦିଏ, ସେ ନିଶ୍ଚୟ ପ୍ରାଣଦଣ୍ଡ ଭୋଗ କରିବ। ୱାଓ, କୋଉ ଦଣ୍ଡ? ପ୍ରାଣଦଣ୍ଡ। ପ୍ରାଣଦଣ୍ଡ। ଆମେ ଭାବୁଛୁ ପ୍ରଭୁଙ୍କ ସେବା ନ କଲେ ପ୍ରାଣ ଦଣ୍ଡ ମିଳିବ, ନାଇଁ କି? ପ୍ରଭୁଙ୍କ ଠାରୁ ଦୂରକୁ ଚାଲିଲେ ଆମକୁ ପ୍ରାଣ ଦଣ୍ଡ ମିଳିବ। ଆଜ୍ଞା, ବାପା ମାଙ୍କୁ ଦେଖନ୍ତୁ, ଯଦି ତାଙ୍କୁ ଆଜ୍ଞା ଯଦି ନ ମାନିବା, ଆପଣଙ୍କୁ କଣ ଦଣ୍ଡ ମିଳିବ? ପ୍ରାଣ ଦଣ୍ଡ ମିଳିବ। କୋଉଠି ଲେଖା ହେଇଛି? ଈଶ୍ୱର ତ କହିଛି ପିତା ମାତାଙ୍କୁ ସମାଦର କର, ପିତା ମାତାକୁ ଅଭିଶାପ ଦିଅ ନାହିଁ, ନିଶ୍ଚୟ ପ୍ରାଣଦଣ୍ଡ ଆପଣଙ୍କୁ ମିଳିବ। ଆପଣ ଯେତେ ବି ଆତ୍ମାର ବଢନ୍ତୁ, ଯେତେ ବି ଆପଣ ଭୂତ ଛଡାନ୍ତୁ, ଯେତେ ଆପଣ ପ୍ରଫେସି କରନ୍ତୁ, ଯଦି ବାପା ମାର ଯଦି ସେବା କରୁନ, କିଛି ଭ୍ୟାଲୁ ନାହିଁ। ମନେ ରଖନ୍ତୁ। ହ୍ୟାଲୋ, ଆପଣ ଯେତେ ବି ଆତ୍ମାରେ ବସିକି ପ୍ରାର୍ଥନା କରନ୍ତୁ, ଆପଣ ଯେତେ ପର ଭାଷାରେ ପ୍ରାର୍ଥନା କରନ୍ତୁ, ଯଦି ବାପା ମାର ଯଦି ଭାଷାକୁ ଯଦି ବୁଝି ପାରୁନ, ପର ଭାଷାର ଅର୍ଥ କିଛି ନାହିଁ। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ଆପଣ ଯେତେ ଭୂତ ଛଡାନ୍ତୁ, ଯେତେ ଆପଣ ପ୍ରଫେସି କରନ୍ତୁ, ନୋ ପ୍ରୋବ୍ଲେମ, ଯେ ବାପା ମାର ସେବା କରୁନାହାନ୍ତି, କିଛି ଭ୍ୟାଲୁ ନାହିଁ। ସେଥିପାଇଁ ବାପା ମାଙ୍କର ସେବା କରନ୍ତୁ ଆପଣ। ହଁ, ସେଇଟା ପରମେଶ୍ୱରଙ୍କ କାର୍ଯ୍ୟ, ମୁଁ ମନା କରୁନାହିଁ, ଆପଣ କୁହନ୍ତୁ, ଆପଣ କରନ୍ତୁ। ବାପା ମାର ସେବା କରିବାକୁ ଅଛି। ଆଚ୍ଛା, ବାପା ମାଙ୍କର ସେବା ବହୁତ ସିମ୍ପଲ ଅଟେ ଆଜ୍ଞା। ଆମେ ଭାବୁଛୁ କଷ୍ଟ କହିକି, ନାଇଁ, ବହୁତ ସିମ୍ପଲ ଅଟେ। ତାଙ୍କର ପାଖରେ ବସିକି ଗୋଟେ ଅଧଘଣ୍ଟା ବସନ୍ତୁ, ସେ ଯେ ଆପଣଙ୍କୁ ଯୋଉ ଯୋଉ ବିଷୟ କହିବ ନା, ଆପଣଙ୍କ ଲାଇଫ ଚେଞ୍ଜ କରିଦେବେ। ଆମେ ଏବେ 70 ବର୍ଷ 60 ଏବେ 50 ବର୍ଷ ହେଇଗଲା, ଆମର ବୁଦ୍ଧି ହେଇଗଲା। ନାଇଁ ନାଇଁ, ବାପା ମାଙ୍କର ବୁଦ୍ଧି ସାଙ୍ଗରେ ଆପଣଙ୍କର ବୁଦ୍ଧି କିଛି ନାହିଁ। ମୋର ପିଲା ଛୁଆ ହେଇଗଲା, ମୁଁ ବାହା ହେଇଗଲି, ମୋର ହାତ ଉପରୁ ପାଇଗଲା, ନାଇଁ ନାଇଁ, ସେମାନେ ବାପା ମା ଅଟନ୍ତି। ଆପଣଙ୍କ ଯେଡ଼େ ବଡ଼ ମିନିଷ୍ଟ୍ରି ହଉନା କାହିଁକି,
जो मैंने बापा माँ को सेवा करना जो मैंने बापा माँ को अभिशाप दियंती तांकर जीवन घोर अंधकार रे जीव तांको प्राणदंड दिया जीव जेल रे खाली प्राणदंड दियंती कैदी माननकु जो माने जन को हत्या करती से आजीव कारादंड दियंती आउ तांको प्राणदंड दिया जाए केस हेले सेमानकु जदि आपण देखिबे पुलिस रे जदि कोर्ट रे जदि सेमान जदि बेल न मिला सेमान जदि बहुत अपराध करथिबे सेमानकु प्राणदंड दिया जीव फांसी दिया जीव कई परमेश्वर लॉ रे लिखाई आज्ञा परमेश्वर कानून रे लिखाई जो माने परमेश्वर बापा माँ को जदि माने सेवा करूना बापा माँ को जदि गाली करुचंती परमेश्वर आत्मा लेखा जाए परमेश्वर वाक्य लेखा जाए से प्राणदंड दिया जीव प्राण दंड दिया जीव से आपन को जेल रे मिलिबनी प्राणदंड परमेश्वर कहले से प्राणदंड दिया जीव बुझंतु बापा माँ लगी परमेश्वर केमती लिखिछंती प्राण दंड दिया जीव आपन तो सुधरी जाओ मोर प्रिय लोक माने ए युवा युवती मान को पाइबी अविवाहित स्त्री और स्वामी मान को पाइबी से भी आपन सासु ससुर भी आपन बापा माँ अटंती सेमान को कंदे कि आपण केबे भी सक्सेस हे परिबने सेमान को तुच्छ करके आपण केबे उन्नत भी हे परिबने सेमान तो नीच देखि कि आपण केबे भी सक्सेस को पहुंची परिबने मन रखंतु आपण को पिला माने अछंते ना नहीं आपण जते बेले कहूतबे आपण केते बादुतबो जे मोर बंचिबार ही कष्ट मोर पिला मान को आज पाठ पढै पारु नै मोर पिला मान को आज फ्यूचर हो नै आपण कहउछंदी कि नहीं मन रखंतु यदि आपण बापा मार सेवा करथिबे परमेश्वर तुम पिला मान को विषय केबे छाड़िबे नहीं तुमर पिला माने तुमर भी सेवा करिवे एटा परमेश्वर को प्रतिज्ञा अटे आपण सेवा करंतु पिता मातार बहुत अपॉर्चुनिटी आपको मिलची क्रिसमस रे प्लीज आपण बापा मार सेवा करंतु से माने लागे खंडे खंडे ड्रेस आने की से मान को दियंतु आपण न पिंदो किछ दरकार नाही आपण पिंदिबार भी दरकार नाही से मान को आनी के दियंतु एबे आपनकर समय एबे पिता माता को दियंतु आनी पिता माता कौन खाइबा को चाहती से आनिक टिके दियंतु कहीं से हसीबे ना आपन लाइफ बहुत आशीर्वाद हम मन रखंतु प्रभु भी आपन को ऊपर संतुष्ट होबे प्रभु भी आपन को ब्लेसिंग देबे मन रखंतु केबे से मान को गाली करंतु ना प्लीज मैं आपन को हाथ जोड़ुची बाबा माँ को केबे हाथ केबे भी से मान को गाली करंतु ना से मान केबे भी तुच्छ देखंतु ना से मान को गंधिया कले भी से मान आपन केबे भी रागंतु ना से परिश्रा कला से झाड़ा फेरीदेला केबे भी आपन रागंतु ना प्लीज आपन बापा माँ अटंती आपन सासु ससुर को भी से व्यवहार करंतु आपन विवाहित चंती केते जण अछि जानि आपन सासु ससुर को से व्यवहार करंतु ना कहीं आपन गोटे से बापा माँ अटंती एते काइंडली आपन माने से मान सेवा करंतु देखिबे आपन को लाइफ बहुत आशीर्वाद हो आपण खाइला बेले से पाखरे बसैकी आपण पांतु आपण जे किछि आनंते बाजार रो से मान को किछि दियंतु काहे से भी अपेक्षा करंती मोर पिला मत आनी किछि देबे पर मिसिकी खांतु एकला दूर दूर रे केबे खांतु नाही मिसिकी खांतु टिके हो से मान को टिके दियंतु काहे से भी आपण ठार आशा करंती बापा मां को सेवा करंतु बापा मां आपण लाइक बहुत किछि करिछन जदि आपण भाबिबे आपण को आखिर लुह रहइबो नाही आजिकल आमर युवा युवती माने बापा माँ आपण लगे बहुत किछि करचंती आमर युवा युवती माने उदलिया पलोछि कोन पलोछि उदलिया पलाली उदलिया बोले बुझुछो के नाही बुझुथिबे के जण उदलिया बुझुथिबे संबलपुर लैंग्वेज रे कहले उदलिया पलाला बोई माने उदलिया पलाला मन को प्रभु उदलिया बड़े अच्छी जे प्रभु बढ़िया सेवा देव से मान को उदलिया माने केमते जिबे ट्रेन रे जिबे बस रे जिबे नहीं कि फ्लाइट रे जिबे एतबे फ्लाइट ट्रेन साउंड पळे आसिलानी हालेलुया एतपे परमेश्वर को निकट रे बापा मां को सेवा करंतु बहुत सेवन को सेवा करूँ उठले सेवन को खाइबा पे आनंतु सेवन गाली केबे करंतु नहीं सेते बेले प्रभु आपण मन को आशीर्वाद करिवे ए प्रभु पठित वाक्य प्रभु आपण मन समस्त को आशीर्वाद करंतु एस्ते बहुत बहुत धन्यवाद आज्ञा
ଆଉ ଉତ୍ତମ ପୁଣି ଜାଗ୍ରତ ପୁଣି ସଚେତନମୂଳକ ବାକ୍ୟ ଦେଇଥିବା ହେତୁ ଆଉ ଆମେମାନେ ପିତାମାତାଙ୍କୁ ସମାଦର କରିବା, ତାଙ୍କ ଆଜ୍ଞା ହବା। ଯଦି ଆମ ଜୀବନରେ ଈଶ୍ୱର ଭୟ ରହିଥିବ ତାହେଲେ ଏସବୁ ବିଷୟ ଆମେ କରିପାରିବା। ଆଜିର ବାକ୍ୟ ଦେଇ ଆମେ ସମସ୍ତେ ଆଶୀର୍ବାଦ ପ୍ରାପ୍ତ ହୋଇଅଛୁ। ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ ଆଜ୍ଞା। ପ୍ରଭୁ ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରଚୁର ମାତ୍ରାରେ ଆଶୀର୍ବାଦ କରିବା ସହ ଆପଣଙ୍କର ସେବା କ୍ଷେତ୍ରରେ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କର ପାରିବାରିକ ଜୀବନରେ ମଧ୍ୟ ଆଶୀର୍ବାଦ କରିବା ସହ ପ୍ରଭୁ ଆପଣଙ୍କୁ ଅନେକ ଜାଗାରେ ଅନଲାଇନ ଅଫଲାଇନ ମାଧ୍ୟମରେ ମାଇଟଲି ୟୁଜ କରନ୍ତୁ। ଆଉ ପ୍ରଭୁଙ୍କ ସେବା ନିମନ୍ତେ ପ୍ରଭୁ ଆପଣଙ୍କୁ ଜ୍ୱଳନ୍ତ ଅଙ୍ଗାରର ଦୀପଶିଖା ସଦୃଶ ଜାଜଲ୍ୟମାନ କରି ପ୍ରତ୍ୟେକ ଜାଗାରେ ବ୍ୟବହାର କରନ୍ତୁ। ଏହା ହିଁ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ନିକଟରେ ମୋର ପ୍ରାର୍ଥନା। ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ ଆଜ୍ଞା। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ଆସନ୍ତୁ ଆମେ